महायोगी विद्याधर मिलारेपाया चाहिँ वसपोलया बाखंया जीवनय् थौं चाहिँ स्वंगू स्वन्हु चाहिँ दिं जुल। म्हिगः चाहिँ झीसं चाहिँ वना मिलारेपाया बौम्हं मिला शेराब चाहिँ ग्याःलिसें चाहिँ तसकं चाहिँ मफुत। थः म्वाःया चाहिँ आश मखन, उलिमछि सम्पत्ति कमाय् याना तये धुंकूगु। अथे जुयानिंतिं चाहिँ वं गामय् च्वंपिं दाजुकिजापिं, थः किजा, केहेँपिं न्ह्यःने तयाः आः जि चाहिँ दइ मखुत, अथे जुयाः चाहिँ सम्पत्तिया जिम्मा छिमिसं चाहिँ कयाब्यु, लिपा चाहिँ जि काय् म्ह्याय्‌पिं तःधि जुल ला इमित चाहिँ नियम मुताबिक लित ब्यु धकाः चाहिँ गामय् च्वंपिं साक्षी तयाः इच्छापत्र जारी यानाः चाहिँ सम्पत्ति इमित चाहिँ बिया थकूगु। लिपा ई वंलिसे इमित चाहिँ सम्पत्ति चाहिँ लित बीत आनाकानी याना हल। मिलारेपाया चाहिँ मांयात नं चाहिँ तसकं चाहिँ नोकरनी थें व्यवहार याना हल, मस्तय्‌त नं व्यवहार चाहिँ बांमलाका हल। सम्पत्तिया लित बी थें मच्वंगु चाहिँ वातावरण वसेंलि मिलारेपाया चाहिँ मां नं चाहिँ थः दुगु चाहिँ बुँसकुचा चाहिँ बुँइ च्वंगु अन्न चाहिँ जम्मा यानाः भ्वय् चित्तुचा भ्वय्‌या चाहिँ ग्वसाः यानाः छेँय् सकलें गामपिं फुक्क चाहिँ मनूत तयाः हानं चाहिँ सम्पत्ति लित कायेगु विषयलय् चाहिँ न्ववाःगु जुल। अले चाहिँ वइ किजाभतु व केहेँभतुपिन्सं चाहिँ सम्पत्ति कयागु हे मरु, जिमिगु हे सम्पत्ति खः धकाः चाहिँ सम्पत्ति लित मब्यू। उल्टा चाहिँ इमित तुं चाहिँ न्यतलय् चाहिँ दाया थकूगु, मस्तय्‌त नं दाया थकल। अथे जुयाः चाहिँ तसकं चाहिँ थ्व श्वेत रत्ना मिलारेपाया मां अतिकं चाहिँ जीवनय् चाहिँ नुगलय् स्याके माल। अय् कारणय् लिपा चाहिँ थः दाजुम्हेसिया सल्लाह बमोजिम काय्‌यात चाहिँ विद्या स्यंके छ्वःगु। अले विद्या स्यंके चाहिँ छ्वया च्वंबलय् चाहिँ लिपा चाहिँ म्ये हालाः लिहां वंम्ह काय्‌यात चाहिँ अय् दुःखया बेलाय् नं चाहिँ म्ये हाला जुल धकाः चाहिँ काय्‌म्हेसित चाहिँ ब्वःब्यूगु। अनं लिपा चाहिँ मांम्हेसिनं चाहिँ थुइ चाहिँ किजाभतु व केहेँभतुपिं सम्पत्ति लित मब्यूपिन्त बदला कायेया लागि काय्‌यात तापाक्क चाहिँ गुरुथाय् चाहिँ कुविद्या छ्वय्‌केत माःगु चाहिँ सामान जग्गा मियाः चाहिँ वःगु चाहिँ ध्यबा, लुँ, मोती आदि चाहिँ न्यानाः काय्‌यात चाहिँ लँ खर्च बियाः मेपिं पासापिं चाहिँ सहित कुकर्म चाहिँ कुविद्या चाहिँ सय्‌केत छ्वःगु, अले काय्‌पिन्त बिदा बिया छ्वःगु खँ चाहिँ तक्क म्हिगः चाहिँ वंगु जुल। आः थनं चाहिँ लिपाया चाहिँ द्या, लिपाया चाहिँ भाग थौंनिसें सुरु याये। आः म्हिगः चाहिँ थः काय् सहित मेपिं उखे गामय्‌पिं न्याम्हय्‌सित चाहिँ कुविद्या सय्‌केत बिदा बिया चाहिँ छ्वया श्वेत रत्ना थ्वपागा मचाम्ह मिलारेपाया चाहिँ मां थःगु छेँय् लिहां वल। अले चाहिँ थ्व खँ गामय् चाहिँ तसकं प्रचार जुल। गामय् च्वंपिं दाजुकिजा श्वेत रत्ना काय्‌यात चाहिँ कुविद्या स्यंके छ्वत। आः वं चाहिँ किजाभतु केहेँभतुपिन्त चाहिँ बदला काइगु जुल का धकाः चाहिँ गामय् चाहिँ झीथाय् थें चाहिँ गफ यायेगु चलन दु। आः पक्का आः छु याइ तिनि जुइ धकाः चाहिँ धयाः उकथं चाहिँ अथे कात। अले उखे चाहिँ कुविद्या सय्‌कः वंम्ह थ्वपागा थः लिसे लिसे वःपिं भतिचा थःस्यां थंपिं मेपिं न्याम्हलिसे चाहिँ वनाच्वन। लँय् वं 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 याङ्दे धइगु चाहिँ थाय् वल। याङ्दे निन्हु स्वन्हु चाहिँ बिते जुल जुइ। अले अन चाहिँ याङ्दे चाहिँ थाय् वल। आः थ्वपागां आः ला चाहिँ यक्व वने म्वाःल थें खला, यक्व वने म्वाःल। आः ला थ्यनी नं भतिचा जक वंसा गात धकाः चाहिँ सीकाः आः अन चाहिँ कुविद्या स्यनाबीम्ह गुरुयात दक्षिणा बीमाः हला। हानं चाहिँ उइथाय् चाहिँ दच्छि धइथें चाहिँ च्वनेमाः, थः नये त्वनेगु व्यवस्था यानाबिल। अथे जुयाः चाहिँ ध्यबा गाइ मखु धकाः थःम्हं गया वइम्ह चाहिँ सल, अन च्वंम्ह चाहिँ याङ्दे धइम्ह चाहिँ गामय् चाहिँ छम्ह चाहिँ महाजनयात सल मिल। अले सलय् चाहिँ क्वबिका हःगु चाहिँ निगू भारी रंगछिया कापः नं दु। व नं चाहिँ व महाजनत मियाः व चाहिँ सेठ साहुपाखें चाहिँ उ टाइमय् चाहिँ ध्यबाया कारोबार कम, लुँ चाहिँ काल। लुँ कयाः चाहिँ म्हिस्याः तल। अले चाहिँ थः सल मी धुसेंलि चाहिँ आपाः ला वने माःगु मखुत। अले मेपिनि हे चाहिँ इमि गया वःपिं इमिगु चाहिँ सलय् चाहिँ ल्यूने च्वनाः चाहिँ वं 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 ब्रह्मपुत्र धइगु चाहिँ खुसि थ्यंकः वल। अले ब्रह्मपुत्र खुसि वं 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 ब्रह्मपुत्र खुसि चाहिँ पार याना वन। पार यानाः चाहिँ उप्रान्त धकाः धइगु चाहिँ थाय् वने माः। अन चाहिँ कुविद्या स्यनीम्ह चाहिँ गुरु चाहिँ उप्रान्त धइगु थासय्। आः भ्रिचा जक वंसा गात, अन वनाच्वन। अले वनाच्वंबलय् भ्रिचा चाहिँ मथ्यंनि, मथ्यंबलय् चाहिँ अन गामय्‌पिं खुम्ह न्हय्‌म्ह चाहिँ लामा गुरुपिं चाहिँ गः फिनाच्वंगु चाहिँ अन खनेदत। अले इमिसं आः ला थ्यनी थें च्वं, आः थुमिके न्यना स्वये माल, गुरुया छेँ गन थें धकाः चाहिँ सलमं क्वहां वयाः सकसिनं नं, ए लामापिं, जिपिं चाहिँ थन हला प्वंवा वय्‌कीम्ह, प्वंवा वय्‌काः बाली नोक्सान याये, अयो विद्या चाहिँ स्यनीम्ह गुरुया चाहिँ, गुरुथाय् चाहिँ सय्‌के धकाः वयो, छिमिसं स्यू ला थें धकाः चाहिँ इमिके न्यन। अले उकिं लामापिं च्वनाच्वंपिं मध्ये चाहिँ छम्ह लामा चाहिँ वया चाहिँ गुरुथाय् चाहिँ अले चाहिँ विद्या सय्‌कः वने धुंकूम्ह लानाच्वन। वया शिष्य लानाच्वन। ए स्यू स्यू, छाय् भाइपिं नं अन वनेत्यनागु ला? खः, जिपिं नं चाहिँ व विद्या सय्‌के धकाः चाहिँ वनेत्यना। ए न्हापा जिं नं सय्‌कू ला खः। का का नु, जिं क्यनाबी तापाः ला मखुत। का नु, जि नं वये धकाः वनं चाहिँ सलमय् तुयाः थ्वपागा व मेपिं चाहिँ गामं वःपिं न्याम्ह, इमिगु हे सलमय् ल्यूने च्वनाः वया छेँ क्यनेत अन च्वंम्ह लामा छम्ह नं वन। भ्रिचा जाय्‌वंसे तुं प्वंवा वय्‌काः मेपिनिगु बाली नोक्सान यायेगुलिइ चाहिँ नामुत शक्तिशाली मन्त्र चाहिँ धार, मन्त्र स्यूम्ह पति कुविद्या स्यूम्ह गुरुया छेँ थ्यन। सकलें सलमं क्वहां वल। आः मेपिन्त ला सल चाहिँ मिया मछ्वः, खालि थ्वपागाया जक मिया छ्वः, जितः माःगु मखुत, जितः धिबा माःगु दु। अनं लिपा सलमं सकलें क्वहां वल। लँ क्यः वंम्ह लामायात का धन्यवाद का नि, हाकनं चाहिँ लँ क्यना ब्यूगुलिं याकनं थ्यन धकाः चाहिँ धन्यवाद बियाः चाहिँ उइत चाहिँ छ्वत। सकलें गुरुथाय् वल। गुरुथाय् चाहिँ न्ह्यःने वयाः सकसिनं नं चाहिँ निवेदन यात, भो गुरु, जिपिं खुम्ह थन चाहिँ थुलि तापाक वयाः छपिंके थयो थयो चाहिँ विद्या दु धकाः चाहिँ धयागु चाहिँ कारणं जिपिं चाहिँ व विद्या सय्‌केत वया धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ व प्वंवा वय्‌कीम्ह गुरुं नं चाहिँ आः खः, जिथाय् चाहिँ बरोबर हे चाहिँ वयाच्वनी ला, यक्व हे चाहिँ व। आः ज्यू, ज्यू कर्तव्य नं खः, आः छिमित चाहिँ जीवनय् ख्यले दइगु दःसा जिं स्यनाबी माःगु नं खः। का स्यनाबी धकाः चाहिँ धाल। अले उ चलन अनुसार चाहिँ इपिं न्याम्हय्‌सिनं नं चाहिँ उखे गामं वंपिं न्याम्हय्‌सिनं नं चाहिँ आः गुरुत पहिला चाहिँ उपहार कोसेलीत बीमाः, थःथःपिं ज्वनाः वयागु चाहिँ उपहार कोसेली गुरुइत देछात, कयाबिज्याहुँ। छपिन्त चाहिँ ला थ्व कोसेली जिमिसं उपहार ज्वनाः वया, दक्षिणा नं भरिभरि थु धकाः चाहिँ इमिसं बिल। थ्वपागां स्वयाच्वन। गुरुयाथाय् चाहिँ उलिमछि चाहिँ दच्छि धइथें च्वनेमानि, उलिमछि मेहनत यानाः सय्‌केमानि। थुमिसं ला चाहिँ उलि मू वंगु उपहार हे मछाः गुरुयात। कमसलो कमसलो भतिचा क्वह्यं जक चाहिँ छाल। अथे यानाः नं धकाः चाहिँ वया मतिइ भतिचा अथे वल। अले थःम्हं थ्वपागां गुरुयात एकान्त जुसेंलि इमि चाहिँ, अले व चाहिँ वःपिं न्याम्ह चाहिँ अन दुने क्वथा क्वथाय् चाहिँ च्वंवंसेंलि गुरुयात, भो गुरु, जितः दया तयाः, कृपा तयाः छपिन्सं चाहिँ आम चाहिँ कुविद्यायात बांलाक जिं चाहिँ प्रयोग याये सय्‌क ज्याख्यले दय्‌क स्यनाबिज्याहुँ गुरु। ला गुरु, जितः चाहिँ थ्व विद्या मदय्‌कं हे मगाः। स्वयाबिज्याहुँ, जिगु जीवनय् जि चाहिँ 7 दँ दुबलय् चाहिँ जि मां, जि बौ मन्त। आपालं सम्पत्ति दुपिं नं खः, धनीपिं नं खः। जिमिगु चाहिँ सम्पत्ति, अले मचाबलय् चाहिँ जिमि बाः मन्त, जि 7 दँ तिनि, जि केहेँ चाहिँ 16 दँ तिनि। अले जिमि बाःनं चाहिँ जिमिसं सम्पत्ति स्वये फइ मखु धकाः चाहिँ जि कका निनियात चाहिँ जिम्मा बियावं। लिपा चाहिँ इमिसं ला जिमित चाहिँ नोकर थें जाःगु व्यवहार यात, छुं हे चाहिँ मन्कू, नोकर थें यानाः हल, दा नं दायु, हानं ज्या नं याकियु, ल्हातय् चाहिँ फ्वं फ्वं गाय्‌क इमित ज्या यानाबिया, न्ह्याक्व ज्या याःसां नं मगाः, छुं हे साक्क भिंक नयु नं मखु, पहिला जकं भतिचा बांलाक नकल। उलिमछि चाहिँ दुःख चाहिँ जिमित ब्यु गुरु, न्यनाबिज्याहुँ। लिपा चाहिँ सम्पत्ति जिमित चाहिँ लित मब्यू। जिमां कायेत प्रयास याःगु खः, उल्टा जिमांयात चाहिँ न्यतलय् दायाबिल, जिमित चाहिँ दाल, तसकं कष्ट सास्ती याः। अथे जुयाः चाहिँ जिमां नं इपिं लिसे बदला कायेत हानं चाहिँ थुपि चण्डाल गुरु स्वयाबिज्याहुँ। इमिसं चाहिँ अय् चाहिँ सभाय् का फःसा जिपिं लिसे ल्वाः, मफु धइगु जूसा जिमित श्राप ब्यु धकाः चाहिँ धयावं गुरु। अथे जुयाः जिमि चाहिँ, जिमि मां तसकं चाहिँ थुमित ला बदला मकासें मगाः धकाः चाहिँ कुविद्या चाहिँ सय्‌कः हुँ धकाः छःपिन्थाय् चाहिँ वनेत जिमां नं चाहिँ मेगु छुं हे दु मखये धुंकल। क्वसः बियावःगु पति बच्छि चाहिँ बुँ यानाः चाहिँ जिं खर्च चाहिँ ज्वना वयागु खः गुरु। कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ गुरुयात थःम्हं ज्वना वयागु लुँ, अले चाहिँ मोती, अले चाहिँ बियावःगु मेगु चाहिँ कापः किपः, यक्व हे चाहिँ थःम्हं ज्वनावःगु चाहिँ फुक्क हे सम्पत्ति। आः इपिं चाहिँ न्याम्हय्‌सिनं ला चाहिँ अथें भ्रिभ्रि जक चाहिँ टक्रे यात गुरुयात। वं ला चाहिँ थःम्हं ज्वनावःगु चाहिँ फुक्क हे दइथें चाहिँ लुँ मोती गुरुयात चाहिँ चढे यानाः थुलिखं बिन्ति यात। भो गुरु, जिं चाहिँ छःपिनिगु चाहिँ थ्व विद्या सय्‌केत जिगु काय् वाक् चित्तया चाहिँ छःपिन्त चाहिँ चढे यानागु जुल। भो गुरु, दया तयाः चाहिँ जितः स्यनाबिज्याहुँ। हला, यदि जिं सय्‌के मफुत, जिगु विद्या पूरा मजुल, जिं चाहिँ व यानाः बदला काये मफुत धकाः चाहिँ अथे ल्याहां वने माल धाःसा हो, जिमि मां ला चाहिँ जिथाय् न्ह्यःने आत्महत्या यानाः सी धकाः धाःगु दु गुरु। अथे जुयाः कृपा तयाबिज्याहुँ धकाः चाहिँ गुरुयात बिन्ति यात। गुरुं, आः स्व बाबु, जिगु स्यनेगु ला कर्तव्य खः, जिं स्यना ला स्यनाबी, तर मेहनत ला छिमि मखु नि। छिमिसं मेहनत हे मयाःसा ला चाहिँ छु दी? आःसां चाहिँ छं धाःगु खँय् जितः विश्वास दु, पक्का चाहिँ छन्त चाहिँ छिमि ककां, छि निनिपिन्सं हला, अन्याय अत्याचार याःगु ला खः। जितः हे नुगः मछिं। कमल बाबु, छं लगनशील जुयाः चाहिँ ब्वँ, मेहनत या, जिं स्यनाबी धकाः चाहिँ धाल। थः नापं वःपिं न्याम्ह व छम्ह खुम्ह न्हिथं चाहिँ गुरुया चाहिँ स्यने माक्व चाहिँ आः ई कयाः कुविद्याया चाहिँ प्रयोग याये, अयो चाहिँ स्यनाबिल। यक्व हे चाहिँ टाइम लगे जू खनी। मन्त्र चाहिँ च्वयेगु, सय्‌केगु, सीकेगु, जप यायेगु, अयो चाहिँ यक्व हे दु। वन, वन, वन चाहिँ गुरुथाय् चाहिँ च्वन। अले चाहिँ गुरु चाहिँ खला, गुरु चाहिँ नयेगु त्वनेगु नं चाहिँ गुरुं हे व्यवस्था यानाबियो। थःपिन्सं ज्वनावंगु पति फुक्क हे चाहिँ अन चाहिँ दक्षिणा थें चढे याःगु खः। अले उकिया पाखें गुरुं चाहिँ सुथय् न्हिनय् बहनीत नयेगु त्वनेगु नं बियो। अथे बियाः चाहिँ गुरुं अभ्यास याकातल धाःसा चाहिँ लच्छि वन, निला वन, स्वला वन, पिला वन, न्याला वन, खुला वन। थोपागा, मचाम्ह मिलारेपा। न्याला वने धुंकल, खुला वने धुंकल। ग्व, माःगु विद्या हे चाहिँ थन पिहां मवः। खालि जपया खँ भतिचा वल, पाठया खँ वल। गुरुं चाहिँ आः बच्छि वने धुंकल धकाः चाहिँ धाये धुंकल। थुकिं ला छुं हे पिहां मवः, गथे यानाः चाहिँ बदला कायेगु, गथे यानाः यायेगु। आः नं चाहिँ दनि का, आः नं मेहनत यानाः सय्‌के, प्यला न्याला हानं मेगु खँ पिहां वइ ला धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ क्रमशः चाहिँ हानं ब्वना वन वन। न्हय्‌ला वन, च्याला वन, गुला वन, 10ला वन, 11ला वन। का, आः बाउपिं खला, आः स 11ला वन, करिब चाहिँ आः 11ला करिब दच्छि दइन। जिके च्वंगु विद्या नं चाहिँ जिं गुलि चाहिँ सःगु खः, न्यनातयागु खः, स्यूगु खः, छिमित करिब करिब फुक्क धइथें स्यने धुन, छकू जक हे बाकि दनि। आः लच्छि लिपा ला चाहिँ क्वचाइ धकाः चाहिँ धाल। अले मेपिं वंपिं चाहिँ न्याम्हय्‌सिया ला छुं हे चाहिँ मरु। गुरुं चाहिँ का दच्छि चाहिँ झीगु चाहिँ ला वइगु ला धारां दच्छि वन का। क्वचाइ चाहिँ जुइ जुल का धकाः चाहिँ लय्‌ताल। आः व थोपागा मिलारेपाया, दच्छि दइन धाल का। आः लच्छिं ला चाहिँ विद्या चाहिँ पुरा हे जुइ हो खला। आः उलि दुने चाहिँ का स्व जिमि पुरा चाहिँ गथे जू धायेगु, गथे यानाः चाहिँ इमित चाहिँ बदला कायेगु, थुकिया ला चाहिँ छुं हे खँ पिहां मवः। गुरुं ला चाहिँ ग्व, छुं हे चाहिँ पिहां मवः खला। आः थ्व चाहिँ स्यंगुलिइ चाहिँ छता निता खँ उलि जक पिहां वल। आकाश व पृथ्वी, आकाश व पृथ्वी चाहिँ गथे यानाः ल्वाकेगु, व छगू स्यनाबिल। मेगु भतिचा मन्त्र चाहिँ स्यनाबिल। जीवनय् चाहिँ खिल दु चाहिँ छगू निगू चाहिँ धन कमाय् याये, अयो मन्त्र जाप याये, उलि थुलि बाहेक ला खँ हे पिहां मवः। मखु। आसे थ्व गुरुके पक्का चाहिँ मेमेगु विद्या अवश्य दइ। आः लच्छि लिपा गुरु विद्या सिधल धकाः चाहिँ धाःसां जि ल्याहां वनेगु मखु। गुरुके याकःचा जूसां न्यना काये मानि धकाः चाहिँ थोपागां अथे मतिइ तल। धारां चाहिँ दच्छि पुरा जुल। का मस्त हला, का जिं स्यने माक्व विद्या चाहिँ छिमित पुरा जुल, छिमिसं धाःगु पुरा जुल। आः छिमिगु अभ्यासय् भर परे जुइ। का छेँय् छेँय् थःथःगु छेँय् चाहिँ ल्याहां वनाः थःत जिं बियातयागु मन्त्र चाहिँ न्हिथं चाहिँ जप याये, मसानय् वनाः चाहिँ जप याये, थरथर याये, अले थःत चाहिँ मालय् जक चाहिँ प्रयोग याये हो। खला, छिमि चाहिँ सिल का, आः कन्हय् आः छुट्टी जुल, आः छिमित चाहिँ सिधल, आः कन्हय्‌निसें छिमित चाहिँ बिदा जुल का, छिपिं लिहां वनेत चाहिँ बिदा काः वा का, छिमित चाहिँ आः ब्वनाः चाहिँ मेहनत यात, जि गुरुयापाखें चाहिँ छगू छगू उपहार धकाः चाहिँ वं नं थानातःगु चाहिँ लं छजु छजु चाहिँ खुम्हय्‌सित नं बिल। अले बिल, बिल चाहिँ सकसियां चाहिँ मेपिं नापं वंपिं ला सिक्क लय्‌ताः हं का, आः कन्हय् दक्षिणा पूरा जुल धकाः चाहिँ धयाः चाहिँ, अले गुरुयात चाहिँ लास्टय् वनेत्यंकाः गुरुयात नं चिचिधंगु चाहिँ कोसेली छगू छगू चढे यात। अले वनेकाः कन्हय् लिहां वनेगु। हानं चाहिँ इमि लय्‌ताः। थोपागाया ला लय् मताः। छु याये छु याये हला। अय्‌सां चाहिँ विद्या ला चाहिँ सिधये धुंकल, क्वचाये धुंकल धकाः चाहिँ धाल। अले इपिं चाहिँ न्याम्ह चाहिँ थःपिं न्हापाया चाहिँ सलत गयाः वयो दनि हं, सलत चाहिँ गयाः लिहां वनेत तयार जुल हं। गुरुं लास्टय् उपहार थें चाहिँ देछाःगु चाहिँ लं सकसियां नं फिल हं। अले थोपागाया नं चाहिँ लं फिल। लं फिल। अले का थोपागा, आः छं चाहिँ न्हापा चाहिँ सल चाहिँ न्हापा हे मी धुंकल। आः जिमिगु सलय् तुं चाहिँ च्वनाः का लिहां वनेगु मखु ला थोपागा धकाः चाहिँ धाल। दाइ, जि ला चाहिँ लिहां वनाः चाहिँ छुं हे प्रयोजन मरु। लिहां वनेगु ला चाहिँ जिगु मन हे मरु। छाय्? गुरुके ला विद्या सये धुंकल। जिमित ला गात। आः इपिं ला स्वखं जक सय्‌कः वःपिं, जिमित ला गात। थुलि हे गाः। आः जिमिसं चाहिँ छेँय् च्वनाः अभ्यास याये। अले चाहिँ थुकिं चाहिँ थ्व मन्त्र चाहिँ शक्तिशाली जुयावनी, जिमित गात। आः गुरुं धाये धुंकल, जिके चाहिँ थुलि बाहेक मेगु विद्या मरु धकाः चाहिँ धाल। जिमित ला शंका मरु का। लिहां वये मखु ला छ? लिहां वये मखु दाइ। न्यने, गुरुके अझै विद्या बाकी दनि थें च्वं। यदि चाहिँ गुरुं कृपा तयाः कंसा कन। का मस्यू, अय्‌सा चाहिँ थोपागा चाहिँ छं स्वयाः या, जिमि ला चाहिँ गात, जिमि लिहां वनाच्वने। का छं च्वने मं धाःसा च्वँ, लिहां वने मं धाःसा बिचय् लिहां हुँ। हला, चाहिँ यदि चाहिँ गुरुके बाकी दनिसा का छं हे न्यना वा धकाः चाहिँ धाल। का अय्‌सा अथे हे मखु, आः दाइपिन्त चाहिँ हुंकन तक चाहिँ जिं नं तः वये का नु धकाः चाहिँ धयाः सलमय् च्वनाः हुंकन तक तः नं वन। तः वनाः गुलि वनेमाःगु चाहिँ वनाः अन चाहिँ वयाः का बिदा नि, लिपा नापलाये का, जिं चाहिँ लिपा लिहां वःसा नापलाये धकाः चाहिँ तयाः वल। तयाः चाहिँ आः वइ चाहिँ गुरुथाय् चाहिँ छेँय् लिहां वल। अले गुरुथाय् चाहिँ लिहां वल। लिहां वःबलय् चाहिँ लँय् वःवं आः न्यासि वये माल ला, इपिं जकं सल गयाः वन, न्यासि वल। न्यासि वःबलय् लँय् चाहिँ अन चाहिँ सायो गोबर, सलयो गोबर त चाहिँ दु। ए गुरुयो चाहिँ बुँइ तयेत ज्यू खः का धकाः चाहिँ धयाः गने धुंकूगु गोबर फुक्क चाहिँ थःयो लनय् मुंकाः हल थोपागा। मुंकाः हल। अले मुंकाः हल। अले उ टाइमय् चाहिँ गुरु चाहिँ का आः चाहिँ छपुचः खुम्हय्‌सित विद्या सनातयु दच्छि हे चाहिँ क्वचाल धकाः चाहिँ भतिचा याउँक याउँक चाहिँ च्वनाः कःसि च्वनाः चाहिँ खँ ल्हानाच्वन। अले मेपिं न्हापायापिं शिष्यपिं नं छम्ह निम्ह दनि। अले खँ ल्हानाः कःसि, स्व खला शिष्यपिं, जिं जिन्दगीलय् उलिमछि चाहिँ जि चाहिँ चेलापिं शिष्यपिं दये धुंकल। थ्व चाहिँ थौं लिहां वंम्ह थोपागा धाःम्ह चाहिँ दु नि। ओहो, तसकं मेहनती का का, व थें मेहनतीम्ह शिष्यपिं मरु का। दक्षिणा नं गाक्क हे बिल वं, मेहनत नं यानाः तसकं चाहिँ बांलाःम्ह शिष्य छम्ह खः का व का। आः थौं लिहां वन। बिरल का मवः, व हे खः, मेपिं न्याम्हं चाहिँ गुरु बिदा जुइ धकाः चाहिँ चरण कमलय् पःपुयाः लिहां वन। थ्व छम्ह बिदा नं का मवः, आः वने धुंकल धाल। मस्यू छाय् यानाः वं थें धकाः चाहिँ कःसि शिष्यसिम्हय्‌सित कनाच्वन। अले लिपा चाहिँ लनय् चाहिँ व गोबर पहःत चाहिँ मुंकाः हल, मुंकाः हयाः चाहिँ लिहां वयाः गुरुयो चाहिँ भतिचा चाहिँ छेँय् नापं च्वंगु चाहिँ बुँइ अन वनाः चाहिँ कू कयाः चाहिँ म्हुयाः इपिं फुक्क चाहिँ गोबर अन चाहिँ तयाः मल तयाः साः तयाः बिल धायेमाल का। हला, साः तयाः बिल। गुरुया कःसि च्वनाः चाहिँ स्वयाच्वन। ए, व ला लिहां मवं खनी का। लिहां वनी मखु जुयाः का जिके बिदा का मवः। छाय् जि चाहिँ लिहां मवं धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ अन चाहिँ वनाः चाहिँ कुने वनाः चाहिँ गुरुं चाहिँ नापलाः वन। ए थोपागा, छ लिहां मवन ला? गुरु, जि लिहां मवन। छाय्? गुरु, छपिन्त चाहिँ छु धाये, जिं सुरुइ हे चाहिँ छपिन्त चाहिँ फुक्क हे चाहिँ छेँयो कहानी कने हे धुन, अयो दुःख जुयाच्वं। आः छपिन्सं चाहिँ स्यनाः दच्छि हे लिपा गुरु विद्या चाहिँ पूवन धकाः चाहिँ स्यनाबीत गथे यानाः चाहिँ जिं बदला काये? छुं हे मरु। पृथ्वी व आकाश चाहिँ जुरे जक याये उपलिं पत्तिं नं इमित चाहिँ गय् बदला काये? थ्व जाप यानाः नं इमित चाहिँ याये छुं हे चाहिँ मरु। अथे जुयाः ला चाहिँ आः थथे ल्याहां वन धाल ला, छुं हे जिं इमित याये मफु ल्याहां वन ला, जिमि मां ला चाहिँ जिथाय् न्ह्यःने आत्महत्या यानाः हे सी। उकिं हिनिं चाहिँ न्ह्याथे यानाःसां इमित चाहिँ खतम याये माःगु दु, गुरु सखाप हे याये माःगु दु धकाः चाहिँ धाल। का, अय्सा, आसे थ्वपागा। जिं छकः सोचे याये, विचार याये। हला, छगू निगू मेगु, छगू निगू ला मेगु विद्या ला दनि का। जिं चाहिँ विचार याये का। यदि चाहिँ छन्त बी हे माःगु चाहिँ ठहर हे जुल धकाः चाहिँ धाल धाःसा, बी धकाः चाहिँ धाल गुरुं। हस् धकाः चाहिँ गुरुत चाहिँ चरण कमलय् चाहिँ भ्वपुल। अले लिपा थ्वपागा चाहिँ द्यनाच्वंबलय् अले चाहिँ उइ न्हापायापिं मेपिं छम्ह निम्ह नं शिष्य दु, शिष्य चाहिँ क्वहां वयाः शिष्यपिं लिसे ला आः गफ गिफ जुया जुइ। थ्वपागा न्हाचः चाहिँ छ ला ल्याहां वयाच्वंबलय् गुरुं जिमित धाःगु का। छु धाःगु? आः तक चाहिँ स्यनागुलिइ छथें मेहनतीम्ह, सय्के फुम्ह, बांलाःम्ह, भलादीम्ह शिष्य मरुनि हं धकाः चाहिँ जिमित कं। ए, खः ला? आः छन्त चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् पत्याः याः थें च्वं गुरुं। अथे जुयाः चाहिँ छन्त मेमेगु नं चाहिँ सायद चाहिँ मन्त्र बी थें च्वं। ए, खः ला धकाः चाहिँ धयाः थ्वपागा तसकं हे चाहिँ लय्ताल। लय्ताल। अले चाहिँ तसकं चाहिँ लय्ताना, अय्सा चाहिँ गुरुइत चाहिँ जिं प्रसन्न यानाः चाहिँ विद्या काये धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ कन्हय् खुन्हु गुरुइत, कन्हय् खुन्हु चाहिँ जुल, गुरुइत चाहिँ बिन, भो गुरु, दया तया बिज्याहुँ, जिं छपिन्त चाहिँ धाये धुन। छपिनिपाखें चाहिँ मेगु विद्या नं चाहिँ सय्केगु जि इच्छा दु। छपिन्त दक्षिणा मगाःसा जिं हानं चाहिँ कयाः चाहिँ छपिन्त तरे यानाबी। अथे मखु हो बाबु, छं चाहिँ ब्यूगु दक्षिणा ला जितः पर्याप्त हे जू। इमिस्यां यक्व हे चाहिँ ब्यू, गा नं गा। अय्सा जितः स्यनाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। अपाय्सकं जितः अन्याय याःगु। का जिपिं लिसे ल्वाः, मखुसा जिमित सराप ब्यु। अय् धाःगु छपिन्त ला दुरुस्त हे चाहिँ फुक्क हे खँ कने धुन। खः बाबु चाहिँ छं धाःगु, जिं पत्याः मजुइगु मखु। अवश्य चाहिँ छ नं सिक्क हे सोझा, छिमां नं अत्यन्त हे सोझा जुइ, अन्याय यात खइ। खला चाहिँ जितः चाहिँ छं धाःगु खँ न्यनाः तं पिहां वः, इमित ला चाहिँ जिं हे खतम याये ला धकाः चाहिँ दु नि, अय् हे मनय् वः। आः हानं चाहिँ झीसं चाहिँ तंया वेगय्, आवेगय् अथे त्यः मत्यः नं याये मज्यू हला। आः हानं चाहिँ छ ल्याय्म्ह तिनि। आः अय् चाहिँ मेपिन्त स्यायेगु मारण विद्या चाहिँ जिं स्यातपात चाहिँ धयाबी लाइ। छं हानं चाहिँ ल्याय्म्हया जोशय् मखु अनर्थ याइ। व अनर्थ यानाः चाहिँ अथे यात ला चाहिँ वया पाप नं गुरुपिन्सं फयेमाः। अथे जुयाः चाहिँ काचाक्क चाहिँ जि बी मास्ति मवः खः। आः अय्सां नं जिं चाहिँ छन्हु निन्हु बिचाः याये, यदि बी माःगु खःसा बी धकाः चाहिँ धाल। उकथं चाहिँ धयाः चाहिँ उखुन्हु चाहिँ दिं अथे हे वन। अले चाहिँ गुरुं चाहिँ थ्वपागायात धयाहल, खः ला खः हला, आः जिके चाहिँ स्व विद्या ला चाहिँ आः दु, मरु मखु हला। आः जिं चाहिँ बिचाः याये, खः ला चाहिँ जिके चाहिँ विद्या काये धकाः चाहिँ पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तरपिं गुलि गुलि मनूत व लुँ छ्वयाहःपिं दु, च्या छ्वयाहःपिं दु, रेशम कापःत छ्वयाहःपिं दु, अय् छ्वयाहः ला गुलि गुलि का हला। आः चाहिँ जिं छकः चाहिँ स्वये, बिचाः यानाः स्वये। आः व गुरुं छु बिचाः यात धाःसा, आः थ्व थ्वपागायात चाहिँ थ्व मन्त्र बिल ला वं ककाः निनिपिन्त पक्का हे स्याइ, व विद्यां प्रयोग यानाः मेपिनिगु नं ज्यान वनी। ला, हानं लाक्कपाक्क सना जुयाः यक्व हे मनूतय् प्राण काल ला चाहिँ कुविद्या स्यंम्ह गुरुइत नं पाप लाइ। अथे जुयाः निंतिं वं चाहिँ धाःगु ला चाहिँ तसकं हे अन्याय यात धाःगु, मखय्क ला धाइ हे मखु, वं मखु खँ ला ल्हाइ हे मखु, बी माःगु नं खः। आः आसे धकाः चाहिँ धयाः थः न्हापा स्यनातःपिं मध्ये छम्ह तसकं बल्लाःम्ह, सिक्क हे ब्वाँय् वने फुम्ह दर्मा धइम्ह चाहिँ शिष्य छम्ह दु वं। अले व शिष्ययात गुरुं सःताः, स्व दर्मा, थ्व थ्वपागा जिके चाहिँ मेगु नं विद्या स्यनेमानि धकाः चाहिँ व लिहां वल। हला, लिहां वल। आः वइत चाहिँ मारण विद्या, मेपिन्त स्यायेगु विद्या चाहिँ कुविद्या स्यनाब्यु धकाः चाहिँ हालाच्वन। थ्व विद्या धयागु चाहिँ काचाक्क स्यने नं मज्यू, म्वाकं बी नं मज्यू। आः वं अन्याय अत्याचार जुल धकाः चाहिँ खँ स्वयेबलय् चाहिँ खँ कं स्वयेबलय् मब्यूसें नं मगाः। आः अथे जुयानिंतिं जि भतिचा दोधारय् लात। आः दरमा वया छेँ चाहिँ क्यांचारया चाहिँ गामय् थन थन, वया मां चाहिँ श्वेतरत्ना, वया केहेँ छम्ह दु, थथे थथे धाः। वं धाःगु खँकं चाहिँ सत्य खः कि मखु? खःसा जकं बी जिल। यदि मखय्‌क चाहिँ झुठ खँ ल्हानाः चाहिँ विद्या काःगु जुल ला चाहिँ जितः चाहिँ नं नरकय् लाःवनी। उकिं दरमा छ याकनं ब्वाँय् वने नं फु, बल्लाःम्ह शिष्य नं खः। छं मेपिन्त स्वन्हु प्यन्हु माःगु छं निन्हुया भित्रय् चाहिँ याना वइ। उइथाय् चाहिँ छेँय् थ्यंकाः, गामय् थ्यंकाः, अन च्वंपिं गामय् च्वंपिं दाजुकिजापिन्के छकः बुझे याना स्व। थ्वपागाया चाहिँ जीवनय् थथे अन्याय अत्याचार चाहिँ जू खः ला मखु ला न्यना वा। यदि सही खःसा उइत चाहिँ थ्व विद्या चाहिँ जिं बी माःगु खः, ठहरय् यानाः उइत बी। दरमा चाहिँ शिष्यं सिक्क हे ब्वाँय् वने फुम्ह, सल थें हे ब्वाँय् वने फुम्ह का, बँ हे लाःम्ह। ज्यू गुरु हस्। जि चाहिँ उया गामय् वनाः थ्वपागाया वनय् वनाः वं कंगु चाहिँ बाखं, वं कंगु कहानी उया जीवनय् चाहिँ धात्थें उइत अन्याय अत्याचार जू खः कि मखु का जिं स्वया वये नि धकाः चाहिँ दरमा धाःम्ह शिष्य ब्वाँय् वन। ब्वाँय् वनाः चाहिँ अन गामय् च्वंपिं चाहिँ मनू चाहिँ नापलानाः थः अन वःगु परीक्षा काः वःगु मधासे इमिके चाहिँ गफ यायेत खँ बुझे याना काःबलय् थ्वपागां चाहिँ धाःगु खँ सही खः, सत्य खः धइगु चाहिँ सीदत। अले सीदत, लिपा चाहिँ लिहां वयाः दरमां चाहिँ गुरुयात बिन्ति यात। भो गुरु, हला, थ्वपागां चाहिँ गुलि नं चाहिँ उइत जू अन्याय अत्याचार चाहिँ कंगु खः, व सही खः। धात्थें जू खः, तसकं अन्याय अत्याचार जू खः। गामय् च्वंपिं जि खँ ल्हानाबलय् चाहिँ मिखाय् ख्वबि स्वः स्वः वय्‌काः खँ कंपिं दु। उलिमछि चाहिँ इमिगु सम्पत्ति चाहिँ हजम यानाः चाहिँ नयाः नं इमित चाहिँ नोकर सरह व्यवहार याः। साक्कपिंक छपय् छजुया मनंकू भ्वाथः भ्वाथः लं पुंकू कठिन दाइयो यातना बियो। सभाय् नं चाहिँ दाः अथे याःगु खः अवश्य खः धकाः चाहिँ धासेंलि गुरुया ए का, वं खँ कंगु सही जुल धायेबलय् चाहिँ थुइत स्यनाबी माः धकाः चाहिँ थिया का। अले थ्वपागायात सःतल। आः थ्वपागा, का छं धाःगु खँ जितः चिर्जय जुल। हला। छन्त चाहिँ अवश्य मारण धाःगु विद्या, मेपिनिगु ज्यान वनीगु प्राण कायेगु विद्या व बीमाःगु खः। बडा चाहिँ खतरनाक व शक्तिशाली मन्त्र नि, जिं छन्त उखुन्हु चाहिँ बीके त्यनागु खः। हानं चाहिँ ल्याय्म्ह जोशय् लाकपक यानाः चाहिँ यक्व चाहिँ भताभुङ याइ धकाः मब्यूगु खः। आः स्व, थ्वपागा, थन चाहिँ थ्व चाहिँ विद्या गथे धकाः चाहिँ धाल ला चाहिँ व कुविद्याया प्रयोग यायेबलय् चुट्की बजय् यानाः हुम धकाः धइगु चाहिँ व प्रयोग चाहिँ तसकं व मन्त्र पावर जुल। हुम धइगु चाहिँ प्रयोग ला थःम्हं सुइत लक्ष्य यानाः यानागु खः, व मनू लँय् वनाच्वंसा लँय् गनं जुयाच्वंसा अन हे फ्यात्त हे सियो। हानं फट धकाः चाहिँ उच्चारण चाहिँ जक यायेबलय् चाहिँ सुं मनू छं बेहोस जक याये चाया जूसा लँय् वनाच्वंसा लँय्, लः त्वनाच्वंसा लँय्, जा नयाच्वंसा अन बेहोस जुइ। अय् पति तसकं कडा। लगभग प्रयोग याये मखु नि। हस् गुरु, जिं माःथाय्। का थ्वपागा न्यँ। आः थ्व विद्या, मारण धइगु विद्या, मेपिनिगु प्राण कायेगु विद्या, मेपिन्त चाहिँ ज्यान हे कायेगु स्यायेगु विद्या, थ्व चाहिँ जिं स्यनीगु मखु। जिपिं चाहिँ थन निम्ह गुरु दु। छम्ह हुंकन उखे वनाः चाहिँ तापाक्क वनाः, उलि चाहिँ वनेमाः यक्व तापाः ला मजू हला। अन चाहिँ खुलुङ धइगु चाहिँ थासय्, अन चाहिँ यन्टन ग्याछो धइगु चाहिँ छम्ह दु। व वैद्य नं खः, झारफुक नं याये सः, तान्त्रिक नं चाहिँ सः हला। व गुरुं चाहिँ स्यनीगु। जिं सः धइगु ला चाहिँ थ्वपागा आकाशय् सुपाँय् निर्माण यानाः सुपाँय् सालाः कयाः ख्वातुक सुपाँय् कलायाः प्वँया पुके चाहिँ प्वँया प्वँ दय्‌काः घनघोरं चाहिँ मलः न्याक्क चाहिँ मलः चाहिँ चत्याङ परे जुइक वा वय्‌काः मेपिनिगु बाली स्यंके उके जक जि सः। आः जिपिं निम्ह, अले जिं चाहिँ मारण विद्या चाहिँ काये धुन, थ्वपागा मकयु मखु, जिं उके सय्‌का कया। तर चाहिँ जिं व बी मरु। जिमि निम्ह चाहिँ छगू सम्झौता यानातयागु दु। प्वँयु विद्या वा वय्‌केगु चाहिँ सय्‌का वल ला चाहिँ जिथाय् छ्वयाहयेगु। मारण विद्या चाहिँ सय्‌केगु धाःसा चाहिँ उइत छ्वयाहयेगु। अले उखे नं विद्या कायेमाः धकाः जिपिं निम्हय्‌सिं चाहिँ वं उइथाय् छ्वयेगु, वं उइथाय् छ्वयेगु चाहिँ अथे यानातयागु दु। उकिं चाहिँ थ्व मारण विद्या जिं बी मज्यू। आः छं मारण विद्या चाहिँ स्यनेगु चाहिँ इच्छा याःगु कारणं यानाः छ उइथाय् वनेमानि। हला, तर चाहिँ अन थाय् मारण विद्या कायेबलय् भचा अःपु मजू। उखुन्हु चाहिँ जिथाय् चाहिँ थ्व सिक्क बल्लाःम्ह, ब्वाँय् वने फुम्ह, सल थें ब्वाँय् वने फुम्ह व दरमा छम्ह नं छं पासा ब्वनायंकि, छन्त व ख्यले दइ का। का मेगु चाहिँ जिं हे व्यवस्था यानाबी का, सलगः याये हे हुँ, छिपिं निम्हं हुँ, अन गुरुइत उपहार चढे यायेगु थ्व, अले अन च्वना ज्वःछि चाहिँ छिमित नयेगु थ्व, अले गुरुथाय् च्वंच्वं चाहिँ नयेत बन्दोबस्त यायेत थुलि धकाः चाहिँ धयाः वं चाहिँ दर्मायात सःता। का दर्मा चाहिँ सः, आः उइत चाहिँ थ्व मारण विद्या चाहिँ सय्‌के छ्वये त्यना। आः अन गुरुया छेँ ला छं सि हे स्यू, न्हापा जिं छन्त ब्वना नं यंका तये धुन। हला, आः छिमि चाहिँ लँय् नयेत, अन चाहिँ च्वंच्वं चाहिँ, आः च्यान्हु 10न्हु बाछि गुलि बिते जुइ, उलित नयेत माल, नयेगु पति चाहिँ थ्व, अले अन गुरुइत उपहार बीगु थ्व, दक्षिणा बीगु थ्व, का छिपिं निम्ह सलगः याः हुँ। आः अन गुरुइत नं चाहिँ पत्याः याकेमाः, अथे जुयाः निंतिं चाहिँ जिं चाहिँ छगू चिठी च्वयाबी। का थ्वपागा सः, अन वनेखत नं उखे च्वंम्ह गुरुं छ्वयाहःगु धकाः चाहिँ चिठी उइत चाहिँ क्यनेगु थ्व धकाः चाहिँ बिल। अले चाहिँ वं गुरुं चाहिँ व चाहिँ प्वँ वय्‌कीम्ह चाहिँ गुरुं चाहिँ उके चाहिँ बांलाक चाहिँ थ्व चाहिँ थ्वपागा धइम्ह चाहिँ जिथाय् चाहिँ ब्वं वयाच्वंगु दच्छि मल्याये धुंकल। जिन्दगीलय् तसकं तःधंगु चाहिँ अन्याय सह यानाच्वंम्ह खः। उइत चाहिँ जीवनय् आवश्यक जूगुलिं यानाः चाहिँ हे मारण विद्या चाहिँ जिके फ्वंगु खः। अले चाहिँ जिं चाहिँ थ्व स्यनेत आकन वनेमाः धकाः चाहिँ छ्वयाहया। अथे जुयाः चाहिँ थुइत चाहिँ स्यनाबीत उपयुक्त जू धकाः चाहिँ धयाः चिठी छगू चाहिँ च्वयाबिल। अले चाहिँ व चिठी ज्वनाः सलमय् चाहिँ च्वनाः दर्मा व थ्वपागा चाहिँ वया गुरुथाय् वन। वं वं चाहिँ आपाः ला वनेम्वाः, गुलि चाहिँ आः न्हिच्छि वंबलय् चाहिँ खुलुङ धइगु चाहिँ थासय् थ्यन। अले थ्यनाः गुरुइत बिन्ति भाव यानाः चाहिँ अन गुरुं चाहिँ छ्वयाहःगु खः। अन चाहिँ पासा नं ब्वनाया, जि चाहिँ थ्व मारण विद्या स्यनेत चाहिँ छपिन्थाय् वया। थ्व छगू चाहिँ ऊँ नं थानातःगु चाहिँ छपिन्त चाहिँ कोसेली जुल धकाः चाहिँ गुरुया चिठी चाहिँ क्यन। अले चाहिँ विद्या चाहिँ स्यनाबीत नं बडो चाहिँ कृपापूर्वक गुरुइत चाहिँ अनुरोध यात। अले चाहिँ गुरुं चाहिँ अन च्वंम्ह चाहिँ मारण स्यनीम्ह हला, गुरुं चाहिँ ठ्याक्क चिठी ब्वनाः स्वत। जि पासा खः, व प्वँ वय्‌कीम्ह गुरु जि पासा खः। तसकं चाहिँ कर्तव्यवान खः, वं मखु मखु याइ मखु। अथे जुयाः चाहिँ बांलाक चिठी धयागु दु। का, थ्वपागा, छन्त चाहिँ थ्व काजक स्यने मज्यू विद्या ला खः। आः जि पासां हे चाहिँ चिठी चाहिँ छ्वयाहःलिसें जिं स्यने। तसकं ग्याम्पु, अत्यन्त शक्तिशाली, लाक्व पाक्व चाहिँ मखु मखुथाय् चाहिँ छं प्रयोग याये मते, म्वाःमरुपिं स्यायेगु अय् चाहिँ याये मते। आः थ्व विद्या चाहिँ सय्‌केत पहाडय् चाहिँ तसकं तःजाःगु थासय् गुफा छगू दय्‌केमाः। हला, गुफा छगू चाहिँ दय्‌केमाः। थ्व मन्त्र चाहिँ जप यायेगु, कुविद्याया मन्दः दय्‌केमाः, अय् यायेगु गुफाय् दुने च्वनाः। अले चाहिँ थ्व गुफाय् दुने च्वनाः चाहिँ मन्दः दय्‌काः चाहिँ अले मन्त्र जप यानाच्वनीबलय् सुं गुम्ह चाहिँ सीकाः मनूत वयाः चाहिँ आक्रमण याः वये यः, हमला याः वये यः, इपिं वलय् चाहिँ व जपय् बाधा जुइ, मन्त्रय् बाधा जुइ, झीत नापं खतरा। अले चाहिँ बांलाक चाहिँ गुफा दय्‌केमाः नि, सुं हे वये मफय्‌क, प्वाः छप्वाः हे तये मज्यू धकाः चाहिँ धया। हस् गुरु हस्। हस्, गन दय्‌के धकाः चाहिँ गुरुइत नं चाहिँ थाय् क्यने यंकाः का थन थाय् लाक चाहिँ दय्‌के माली धकाः चाहिँ धयाः गुफा दय्‌केत। अले व दर्मा धइम्ह ला सिक्क हे बल्लाःम्ह ला, ग्वार ग्वार अनं चाहिँ तसकं चाहिँ ब्वाँय् नं वने फुम्ह। दर्मा गुफा दय्‌के माली धाल हला, गुरुं चाहिँ अथे जुयाः चाहिँ गुफा दय्‌केत चाहिँ जितः चाहिँ ग्वाहालि या धकाः चाहिँ धाल। ज्यू का, छन्त नये काये माः धकाः मारण विद्या चाहिँ स्यनीम्ह गुरुं नं न्ह्यःने तयाः पहाडय् चाहिँ च्वकाः इपिं चाहिँ कुविद्याया मन्त्र साधन यायेत गुफा दय्‌कः वन। अले गुफा दय्‌कूबलय् गुरु, ठीक जू ला? ठीक जू, ठीक जू। बरु चाहिँ चिचिगु ल्वहं तये मते। चिचिगु ल्वहं तयातले सुं गुम्ह चाहिँ सीक साय्‌काः अन चाहिँ दुहां वयाः चाहिँ व ल्वहं काचाक्क लिकाये फइ। इपिं चाहिँ दुहां वल ला झीत तसकं विघ्न जुइ, छिपिन्त चाहिँ जप यानाच्वंपिन्त खतरा धकाः चाहिँ धयाः व दर्मा चाहिँ ग्वाहालि कयाः तसकं ततःगु ल्वहं झीयो चाहिँ याक थें जाः अप्पाय्‌गु ल्वहंया चाहिँ वं चाहिँ निम्हय्‌सिनं घ्वाना हे फु। अथे यानाः चाहिँ अय् ल्वहंत नं तयाः चां तिका तिका चाहिँ गुफा छगू चाहिँ इपिं निम्हय्‌सिनं नं दय्‌कल, व छप्वाः हे मदय्‌क। गुरु, ठीक जुल ला धकाः चाहिँ धाल। हः का, ठीक जुल सा। सुनानं खंके मफय्‌क नि, उके चाहिँ गुफाय् दुहां वइगु ल्वखं नं सुनानं खंके मज्यू। प्वाः छप्वाः नं मरु, हः का, ठीक जुल। हः का। आः थन हे चाहिँ दुने च्वनाः चाहिँ थ्वपागा छं चाहिँ जप यायेगु। का छं चाहिँ पहिला चाहिँ थन चाहिँ जप यायेबलय् चाहिँ छन्त चाहिँ प्यन्हु न्यान्हु लगे जुइ, जप सिद्ध यायेमाः। अले चाहिँ जिं ब्यूगु चाहिँ मन्त्रं चाहिँ न्हय्‌न्हु लिपा ज्या याइ का धकाः चाहिँ धाल। हस् गुरु, हस्। का, अय्‌सा आः थ्वपागा, आः छं चाहिँ स्व, आः चिठी नं धाये धुंकल, जितः नं कने धुंकल, जीवनय् अन्याय याःपिं चाहिँ थुलि मनूत स्यायेमाःगु दु। हला, इमिगु फुक्क चाहिँ छं आः जितः सु सु खः नां च्वयाब्यु धकाः चाहिँ धाल। गुरुइत चाहिँ थय्‌क चाहिँ स्वल। थःम्हं जीवनय् स्यायेमाःपिं का, उइत ला तसकं अन्याय याःपिं, उयो ककयो परिवारपिं, ककयो चाहिँ ससः खलःयो परिवारपिं, अले हानं चाहिँ उयो चाहिँ ककयो समर्थन याइपिं गामय्‌त दुहां लिपा चाहिँ इमि चाहिँ यक्व चाहिँ सम्पत्ति दसेंलि पचय् जुसेंलि इमिसं चाहिँ ज्या बियातःपिं अय्‌पिं फुक्क हे हानं गामय् च्वंपिं छथ्वः ककपिनिया पं लियो हं। छाय्‌धाःसा इमिपाखें ज्या बियातःगु, अर्थ बियातःगु, इमिगु विरोध यात धाःसा इमित चाहिँ बदनाम चाहिँ याइ धकाः अय् पं लियो। अथे जुयाः चाहिँ थ्वपागां इमिगु नं नां च्वल। अथे यां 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 35म्ह खात। गुरु कयाबिज्याहुँ, जिं खतम यायेमाःपिं, स्यायेमाःपिं थुपिं का। नि का, का स्व, मन्दः चाहिँ थथे दय्‌केगु धकाः चाहिँ गुरु चाहिँ दुहां वयाः कुविद्यायो मन्दः चाहिँ दय्‌कल। का, आः थथे यायेगु, मत च्याकेगु थथे याना, धुँ च्याकेगु थथे याना, का न्हय्‌न्हु तक कुविद्यायो चाहिँ धर्मपालपिनियो चाहिँ थ्व चाहिँ जप यायेगु, न्हय्‌न्हु लिपा अभ्यासं छंगु चाहिँ ज्या पूवनी धकाः चाहिँ धयाः गुरुं चाहिँ बांलाक चाहिँ इमित चाहिँ मन्त्रयो, मन्दःयो खँ कनाः चाहिँ थकल। अले थ्वपागां नं चाहिँ थःयो आः लगनशीलता, मांम्हेसित चिरुज्या यायेमाःगु दु, मांम्हेसित सन्तुष्ट यायेमाःगु दु, ककपिन्त बदला कायेमाःगु, निनिपिन्त बदला कायेमाःगु, तसकं हे मेहनत यानाः गुफाय् दुने च्वनाः सुनां हे चाहिँ मखंक वं चाहिँ तसकं चाहिँ एकचित्त यानाः चाहिँ जप यात। कुविद्यायो जप यात। मण्डलय् जप सिधःलिसे मण्डलय् चाहिँ स्वां तयायंकल, स्वां तयायंकल। छन्हु वन, निन्हु वन, स्वन्हु वन, प्यन्हु, न्यान्हु, खुन्हु, न्हय्‌न्हु। न्हय्‌न्हु चाहिँ वंबलय् चाहिँ गुरु चाहिँ थःयो छेँनं पिहां वयाः का, आः व कुविद्यायो चाहिँ वइ चाहिँ धाःगु ज्या पूवन जुइ धकाः चाहिँ वल। वःबलय् चाहिँ अन मन्दःयोलि चाहिँ अन चाहिँ गुफाय् दुने दुहां वयाः स्वः वल। मन्दःलि छुं हे चिं मरु। चिं मरु। ए, थ्वपागा, गथे जू? जिं मेमेपिन्त चाहिँ थथे मन्दः दय्‌काः थथे यानाबलय् न्हय्‌न्हु भित्र इमिसं सिद्ध याः, न्हापा नं याःपिं दु। इमिसं धाःधाःपिं मनूत खतम हे जू। छं न्हय्‌न्हु वने धुंकल। छुं चाहिँ थ्व चाहिँ कुविद्याया चाहिँ कुलदेवतापिं, कुविद्याया आगंद्यःपिं इमिसं ज्या मयाः। मस्यू गुरु, मस्यू गय् जुयाः चाहिँ थन यक्व हे तापाःगुलिं खः ला? अय्‌सा गुरु जिं हानं मेहनत याये, हानं चाहिँ मेहनत याये गुरु, हला। जिं हानं छकः यानाः स्वये, हानं न्हय्‌न्हु जितः ई बियाबिज्याहुँ। का, का, का। का, अय्‌सा हानं न्हय्‌न्हु मेहनत याये नि। मन्त्र आमति हे खः, जाप यायेगु थन हे खः, थथे यानाः चाहिँ धुँ च्याकेगु, थथे यानाः मत बीगु धकाः चाहिँ धयाः हानं मेगु न्हय्‌न्हु थप यात। छन्हु वन, निन्हु वन, स्वन्हु वन, प्यन्हु वन, न्यान्हु वन, खुन्हु वन। आः वं चाहिँ जप याःगु मन्त्र लगय् जुयावल। सिधयावल, संकेत वल। का, आः न्हय्‌न्हु, आः कन्हय् खुन्हु ज्या पूवनीगु। अथे जुयाः चाहिँ अले चाहिँ गुरुं चाहिँ धाःवल, का थ्वपागा, बल्ल सिद्ध जुल नि। आः छंगु मन्त्र प्रभावकारी जुल। जिके थें हे चाहिँ छंगु चाहिँ मन्त्र सिद्धि जुल। आः बल्ल क्यनी का, हला। आः क्यनी, हला, उकी चाहिँ चिं नं चाहिँ सी दइ। छं थौं चाहिँ कुविद्याया चाहिँ कुल देवता देवतापिं वयाः चाहिँ छंके संकेत ब्यू वइ। का नि, स्वयाः चाहिँ जे। हस् गुरु, हस्। सिक्क चाहिँ जप यानाः अथे यानाः चाहिँ वं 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 चान्हय् चाहिँ ठ्याक्कै उयो मन्त्रं चाहिँ ज्या याःबलय् मण्डलय् छचालं हे चाहिँ मण्डलयो कुविद्यायो देवदेवीपिं कुलदेवतापिं वल। लाइ गयो गयो रूपपिं चाहिँ गुफाय् दुने खनेदत। छम्ह छम्हय्‌सिनं चाहिँ वं चाहिँ स्यायेत चाहिँ चिं तया ब्यूपिनिगु चाहिँ छ्यं छगः छगः छगः, हिया चाहिँ, हिया तिकितिकि नौपत्ति छ्यं छगः छगः, इमिगु मुटु छगः छगः ज्वनावल कुलदेवतापिं। गयो गयोपिं रूप कयावल। इपिं फुक्कसिनं चाहिँ वया वया चाहिँ व छ्यं व मुटु मण्डलय् छाःवल। छाः वया चाहिँ इपिं फुक्क कुलदेवता, कुलदेव व चाहिँ कुविद्याया आगंद्यःपिं चाहिँ वया का। उलिमछि चाहिँ न्ह्यवंनिसें चाहिँ छं जिमित चाहिँ खला साला कयातःगु। छिमिसं आह्वान यानाः चाहिँ साला कयाः निमन्त्रण याः। थ्व हे चाहिँ छं चाहिँ इच्छा यानागु थ्व हे मखु ला? का नि धकाः चाहिँ लाइनं तयाबिल। तयाबिल, बल्ल चाहिँ थ्वपागाया नं चाहिँ लहर जुल, बल्ल चाहिँ जिगु चाहिँ इच्छा पूवन। फुक्कसिनं चाहिँ मनलय् चाहिँ लाइन तयावन। अले कन्हय् खुन्हु गुरु थ्यंकः वल। का, छंगु चाहिँ खला मन्त्र सिद्ध जुल मखु ला थ्वपागा? जुल। आः स्व, छं चाहिँ जितः चाहिँ नां ब्यूबलय्, नां ब्यूबलय् चाहिँ निम्ह मनू अप्वः दु। आः व मनू सु धइगु नं जिं मखु। इपिं नं चाहिँ खतम याना छ्वयेगु कि इमित म्वाकेगु धकाः चाहिँ धाल। अले थ्वपागां सु, सु हे गुरु, सु धकाः थ्व, थ्व। ए, आम्ह चाहिँ गुरु, आम्ह जिमि कका, आम्ह जिमि निनि। आः व कका व निनित खला खतम हे यायेमाःपिं खः, दक्वसिया मूल ला इपिं निम्ह हे खः। तर चाहिँ इमित हे चाहिँ जिमिसं क्यनेमाः हौ थ्व। इमित हे, इमित चाहिँ अय् चाहिँ सास्ती याना, जिमित सास्ती याना चाहिँ याःपिं इमित क्यने हे माः हौ थ्व। इपिं नं सिनावन ला, ह्याउँक हे सिनावन। इमित हे याये धकाः यन। अय्‌जुयाः चाहिँ गुरु, इपिं निम्ह स्यायेगु मखु, जिमि कका व निनि, मेपिं फुक्क हे स्याना छ्वये। ए, अय्‌सा इमित त्वःताबियु ला? त्वःताबियु का। गा चाहिँ दे का, अय्‌सा चाहिँ उयो चाहिँ प्रत्यक्ष फल चाहिँ थौं चाहिँ चान्हय्‌या रातं जुइ, व चाहिँ छं गामय् कन्हय् स्वये दइ। हस् धकाः। अले इपिं निम्हय्‌सित चाहिँ उकिं चाहिँ त्वःताबिल, वया ककाया निनि। अले वं चाहिँ दां तयातःपिं फुक्कसिया छ्यं अन मण्डलय् छचालं चाहिँ कुबेरद्यःया देवदेवपिन्सं छायावं ठ्याक्कै चाहिँ खनेदत। वं जप यानाच्वन, जप यानाच्वन, जप यानाच्वन, जप यानाच्वन, ज्या सिद्ध चाहिँ जुल। ज्या सिद्ध चाहिँ जुल। आः ज्या सिद्ध जुल। आः वं मस्यू थ्वपागां कुल देवता चाहिँ थःम्हं चाहिँ कुबेरद्यःया चाहिँ जप यानातःपिं आगंद्यः फुक्क हे वल। वं स्याये धकाः धयातःपिं फुक्कसिया चाहिँ ध्यनातःगु छ्यं मुटु छः छः हे तुलु तुलु हाय्‌क ज्वनावःगु नं खन। ज्या ला सिद्ध जुल। आः इपिं जिं धयापिं मनूत गथे जुयाः सित थें धकाः चाहिँ थ्वपागां बिचाः यानाच्वन। आः अन चाहिँ उयो मन्त्र प्रयोगं यानाः चाहिँ अन जू यथार्थ वास्तविकता गु उयो चाहिँ क्यांगचा धयो चाहिँ गामय् जू छु जुयाच्वन ले धाःसा उयो ककाया प्यम्ह काय् दु। हला, ककाया प्यम्ह काय्। अले उकी मध्ये निम्हय्‌सित चाहिँ ब्याहा याः। ब्याहा। अले चाहिँ आः उयो चाहिँ सम्पत्ति ककाम्हय्‌सिया चाहिँ सम्पत्ति चाहिँ ला थः दाजुया सम्पत्ति नये खंगुलिं चाहिँ व तःमि गामय् चाहिँ ब्याहा भर सिक्क चाहिँ लहरबहरं यक्व हे मनूत सःताः भय् भर चाहिँ तसकं झः झः धाय्‌क भ्वय् याः। अथे जुयाः चाहिँ बांलाक चाहिँ जन्त वनाः चाहिँ भम्चक याः ला, सःतातःपिं नं यक्व हे दु हं। अले थःयो छेँ नं चाहिँ तःखा, व छेँय् चाहिँ भम्चक याः चाहिँ भम्चा चाहिँ दुकया हल। दुकया हयाः चाहिँ अले चाहिँ दोस्रो तल्लाय् अले चाहिँ दुकयागु ज्या नं सिधल। अले भम्चा, उइ काय्‌पिं, अले उइ ससः खलःत, अले उयो चाहिँ अन गामय् च्वंपिं उइत चाहिँ आदर सम्मान याइपिं फुक्क चाहिँ न्ह्याइपुकाः ख्याः यानाः प्याखं हुलाः चाहिँ दोस्रो चाहिँ तल्लाय् गलैँचा लायातःगु झःझः नन्थां अय्‌थाय् यानाच्वं। अले चाहिँ थ्व मिलारेपाया कका व निनि आः भ्वय् सःतातःपिं थौंकन्हय् थें तुं अन पिने लुखय् भतिचा पिने च्वनाः चाहिँ स्वागत यानाः फुक्कसित चाहिँ झाये धुन ला का झासँ नि, तले दु अन चाहिँ च्वनाः दसँ धकाः चाहिँ लसकुस यानाच्वन। लसकुस यानाच्वन, अन ख्याः यानाः चाहिँ न्ह्याइपुकाः चाहिँ ला प्याखं हुलाः म्ये हालाः अथे यानाः चाहिँ सनाच्वन। अले चाहिँ छथ्वः चाहिँ गामय्‌पिं छथ्वः चाहिँ अले निम्ह स्वीम्ह मनूत इपिं चाहिँ सु ले धकाः चाहिँ धाःबलय् थ्वपागा श्वेतरत्न इमिगु चाहिँ इमिगु हे समर्थकं गामय्‌पिं। अले इमित नं भ्वय् सःतातःगु दु। अले इपिं छपुचः मुनाः नं भ्वय् वनेत अले वं वं अले चाहिँ लँय् खँ ल्हालां ल्हालां का ला थ्व चाहिँ थ्वपागाया ककां याये झिक्व हे याःगु खः का थ्वपागापिन्त। भ्वय् वंपिनि अथे यानाः गः याये झिक्व हे याः मत्यःगु कर्म। हेत। आः झीपिं हे न्ह्यःने तयाः चाहिँ इच्छापत्र चाहिँ च्वयाः बिया थकू, झीसं नं छुं धाये मफु। काय् नं काय्‌पिं हे प्यम्ह प्यम्ह दु। हानं झीत नं तुं दाया हइ, झीत धकाः मदया। उलिमछि सम्पत्ति का पचय् यानाः नःगु का। अझ इमित चाहिँ नोकर थें व्यवहार याः। स्व का। अन दाः आः चाहिँ श्वेतरत्नयात ज्याइकातःगु ला नुगः हे मछिं। निनिम्हय्‌सिनं याः व चाहिँ याः स्व केहेँ भतुम्हय्‌सिनं। निनिम्हय्‌सित व चाहिँ वं चाहिँ भतुम्हय्‌सित सफू दाः। उन थालं नं ब्वःब्वः ल्वाकम्हं चाः। थ्वं याः स्व, थ्वं याः। अवश्य इमित पाप कर्म ला क्यनी तिनि। गामय् च्वंपिं भ्वय् वंपिं हालावं पाप कर्म ला क्यनी तिनि। पक्का हे। इमित ला चाहिँ पचय् यानाः नये फइगु सम्पत्ति ला। हानं थ्वपागा चाहिँ कुविद्या सय्‌के छ्वःगु दु, मांम्हं नं लासा चाहिँ कुविद्यां छु याइ थें। खः खः, थ्व याये मत्यःगु ज्या याः धकाः चाहिँ पुतपुत हालाः वंगु जुयाच्वन। छेँय् मथ्यंनि ककम्हय्‌सिगु। अले अन थाय् लाक चाहिँ अन थाय् लाक चाहिँ नोकरनी तयातःम्ह, ककैथाय् नोकरनी तयातःम्ह छेँय् लः फुत। लः फुबलय् वइत चाहिँ मालिकनीं नं चाहिँ, "ए, लः छपु कयाब्यु मय्, लः फुत। थन चाहिँ ज्वरय् यानाथाय् लः मगात" धकाः चाहिँ धयाः घः ब्यकुं च्यानाः, "काजि, लः कयाः वये नि" धकाः चाहिँ पिहां वल। पिहां वयाः स्वानं खुर्र क्वहां वल। छेलिइ थ्यन। छेलिइ चाहिँ ककम्हय्सिया चाहिँ सा, खच्चर अयो चाहिँ तयातःगु तबेला दु। लः कयाः वये धकाः खालि घः ब्यकुं च्यानाः वःम्हय्सिया तबेलाय् सा लाःगु खन, खच्चर तःगु खन। छु जू धकाः चाहिँ ठ्याक्क चाहिँ छाय् हाःगु थ्व न्हिनय्? ला थयो चाहिँ भ्वय्‌या चाहिँ झलमल जुयाच्वंगु मते धकाः चाहिँ ठ्याक्क स्वःबलय् ला व नोकरनीं नं चाहिँ अन छु खंगु लय् धाल धाःसा सा सल अपाय्‌धीपिं बिच्छेत वःगु। बिच्छे। का बिच्छे धइगु ला थपाय्‌धि जक जुइमाः। उयो चाहिँ मन्त्रया प्रभावं ला थपाय् थपाय्‌धीपिं बिच्छेत पिहां वयाः अन च्वंगु चाहिँ धलिं क्वय् चाहिँ झी जूसा पिलर मार्र मार्र न्ह्ययाच्वंगु खन। आश्चर्य जुल। ला बिच्छे धइपिं अपाय्‌धि जुइपिं। ओहो, घुपाय्‌धीम्ह बिच्छे। अले व बिच्छे खनाः सलत हाःगु जुयाच्वन का। अले बिच्छे जक मखु, बिच्छे नापं सर्पतं, ततःधीपिं ब्यांचातं, हला, म्हालम्हालचातं, अयो ला प्यम्ह न्याम्ह अन ला थपाय् थपाय्‌धीपिं चाहिँ व थां नयेत अथे वयाच्वंगु। अले व खनाः सलत चिच्याय् चिच्याय् दनाः चाहिँ वं उइत थुतिं प्यंकल, वं थुतिं प्यंकल, व खनाः ग्यानाः चाहिँ घः ब्यकुं च्यानाः चाहिँ नोकरनी पिहां वन। अले सलतय् चाहिँ चिनातःगु जुयाः चाहिँ जुन वं इपिं खनाः ग्यानाः तिं तिं न्वल, उखें सुल, थामय् चिनातःगु वं साल, वं साल। अले चाहिँ छम्ह बलवानम्ह सलं चाहिँ थः बिस्युं वनेत सिखः चःफित धकाः चाहिँ थःगु बेगं ब्वंक ल्वाकं प्यंकू चाहिँ दथुइ च्वंगु मूल थामय् लात। मूल थामय् चाहिँ लानाः थां त्वःरियाः चाहिँ छेँ छक्कां हे घ्वारारारा दुं वनाः झी उखुन्हु भ्वखाय् वः थें चाहिँ घ्वारारा चाहिँ लानाः दोस्रो तल्लाय् चाहिँ न्ह्याइपुकाः चाहिँ च्वंपिं, ज्वरय् यानाच्वंपिं, म्ये हालाच्वंपिं, प्याखं हुलाच्वंपिं फुक्क हे प्याच्च चाहिँ लानाः फुक्कसियो प्राण वन जू चाहिँ अथे। ला, ब्याहा याना हःपिं चाहिँ नकतिनि चाहिँ ब्याहा याना हःपिं भम्चापिं नं प्याच्च ल्हात, ककय् काय्‌पिं न्ह्याइपुका च्वंपिं प्यम्ह ल्हात, उइ चाहिँ ससः खलःपिं ल्हात, गामय्‌त नं ल्हात। का, आः प्यात अन ला चाहिँ घ्वारारा दुं वल, धूया धू ब्वल, ला ल्वहंचा चा, दलिं मारमरा जुल, उखे चाहिँ जनावरत सल चाहिँ सलपिं खच्चरपिं नं चाहिँ ल्हात, आकुल व्याकुल जुल त। भ्वय् वनेत चाहिँ नकतिनि थ्यंक मथ्यं छेँपिन्सं, हे का, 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 छु जुल, छु जुल, छु जुल धकाः चाहिँ इपिं नं हाला हल। उखे कक निनि लसकुस यानाच्वंपिं हाला हल, गामय् च्वंपिं उखे उखे बांलाः, हे मखुति जुल, मखुति जुल, छेँ दुं वल, छेँ दुं वल का। गथे याः ला, घ्वार घेर चाहिँ अन छेँ दुयुकल, ल्हानाच्वंपिं लिकाः लिकाः माल धकाः चाहिँ तसकं हे चाहिँ कोलाहल जुल। अन च्वं ल्हानाच्वं ल्वहं लिकाः ल्वहं चीके जुल, सिँ चीके जुल, ल्हानाच्वंपिं ला गुलिसियो चाहिँ छ्यं हे तःज्यानाः न्ह्यब्वया पिहां वयाः सी धुंकल। गुलिं ला प्वाः हे तज्यानाः चाहिँ सिनाच्वंपिं, अथे सिनाच्वंपिं, अथे सिनाच्वंपिं। धुया धू गामय् च्वंपिं ला फुक्क हे चाहिँ स्वःवल, ओहो, छु जू, छु जू का। छु जू हे, थ्व चाहिँ छु, गथे जुयाः चाहिँ जुं वः चाहिँ बांलाक हे दय्‌कातःगु छेँ खः धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ फुक्कसियां कोलाहल जुल। गामय् च्वंपिं उखे थुखे चाहिँ वल, सुं बचय् जूपिं मनूत दन ला धकाः चाहिँ स्वल, दुने च्वंपिं छम्ह हे बचय् मजू। नोकरनी छम्ह भाग्यं लःकाः वंत्यंम्ह पिहां वने धुंकयाः बचय् जुल। कक व मामा चाहिँ लसकुस यानाच्वंपिं पिने च्वंपिं बचय् जुल। थ्वपागायात चाहिँ भतिचा करुणा दया माया तइपिं चाहिँ गामय्‌पिं भ्वय् वंगु छेँय् दुहां वने मलाःनि, इपिं बचय् जुल। छेँय् दुने च्वनाः रहर बहर यानाच्वंपिं फुक्क हे प्याच्च जुयाः चाहिँ मन्त। उखें थुखें म्वः म्वः मनूत चाहिँ स्वः वल हला। अले चाहिँ ठ्याक्क चाहिँ अन थाय् लाक चाहिँ थ्वपागाया चाहिँ केहेँ प्यता नं चाहिँ पिनेपाखें दुहां वयाच्वंगु। वं नं चाहिँ, ओ का, छेँ दुं वः, ककयु छेँ, भ्वय् लाःगु छेँ धकाः चाहिँ धयाः व नं ब्वाँय् वनाः स्वः वन का। स्वः वंबलय् खः का ला, व चिल्लाय् नाहाः हिया हि, छ्यं तज्याः पजेस्यू का। थेक चाहिँ लास पित हःबलय् ला छम्ह हे मम्वाः। प्याच्च प्याच्च च्वनाच्वंगु लास पित हः। अले प्यताया चाहिँ छखें ग्याः, छखें चाहिँ दुने चाहिँ तसकं चाहिँ खुसी, थः अन्याय याःपिं ककम्हेसियो चाहिँ सर्वस्व हे खत। कचकचां चाहिँ लय्ताय्‌केत चाहिँ छेँय् घ्वार्र चाहिँ ब्वाँय् वल। ब्वाँय् वयाः चाहिँ यमा, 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 यमा धकाः चाहिँ प्यतां मांम्हेसित चाहिँ सःतल। मांम्हेसिनं छाय्, छाय्, मया छाय् धकाः। मां छन्त छु ला, खाप्चाय्, खाप्चाय् किन? ए, ककयु छेँ अन चाहिँ ब्याहा भ्वय् ला, धुं वया, धुं लिया, धुं ला। हँ, धुं खः ला, धुं वल ला? मांबलय् तसकं लय्ताः। धुं, ए, धुं वल नि आः ला। अन दुने च्वनाच्वंपिं प्याखं हुलाच्वंपिं सुसु ला फुक्क हे खतम का। जिं निम्ह स्वम्हय्सिगु चाहिँ लास लिकाः वल, जिं स्वये, हँ, खः ला, ए, आसे नि, मैया छ, छ धाये मते, छिमि दाइ नं का, वइत स्यंके छु, उया कारण जू का। तसकं खुसी जुल, तसकं लय्ताल का वया ला, व चाहिँ श्वेत रत्न मांम्हय्सिया। तसकं लय्ताल, वइ नं चाहिँ स्का स्वःगु हथाय् जुल, न्हू न्हू मै छु स्वः न्हू धकाः चाहिँ दुने पिने पिहां ला खः का। धात्थें चाहिँ ला, अन चाहिँ मेपिं नं लास नं पिकनाः चाहिँ ला, हिया हि, मिखा पिहां वः, प्वाः पिहां वः, ल्हाः त्वःधू, अयो लासय् लास हयातये धुंकल, ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः चाहिँ बिलाप यानाच्वन। गामय् च्वंपिं छचलं चाहिँ फुनाच्वन, थ्याक्क च्वनाः श्वेत रत्नया चाहिँ लय्ताः वल, थागाः हे मन्त, तुति ब्वाँय् मछुल चाहिँ, ब्वाँय् वनाः चाहिँ थपाय् हाकु कथि छकू चाहिँ कयाः थपाय् हाकु कापः छकू कथि चाहिँ चिनाः चाहिँ थःगु कःसिइ थाहां वन। व चाहिँ श्वेत रत्न लय्ताः वःगुलिं। अले चाहिँ थाहां वनाः, हे गुरु, हे त्रिरत्न चाहिँ जिगु पुजा स्वीकार यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ आकाशय् चाहिँ च्वनाः कःसिइ च्वनाः हाला छुतं अन हे ताये दय्के। हे मिला शेराब ग्याल्छेन, जि स्वामी, खला, छपिन्सं न्यनाच्वंगु दु ला मदु ला चाहिँ, झीसं चाहिँ खला धन्य धन्य झीसं चाहिँ का भाग्यमानीम्ह धन्यम्ह मचा चाहिँ जन्म मयाना ला थ्वपागाइत का भिंगु खँ न्यने दत मखु ला? का थौं तिनि चाहिँ जि काय्‌नं चाहिँ जिं धयागु चाहिँ खँ पूवंकाबिल। धन्य धन्य चाहिँ हे थ्वपागा चाहिँ धन्य। जिमित चाहिँ थथे याः, अथे याः का मां धकाः चाहिँ थैया तसकं चिल्लाय् चिल्लाय् दनाः इमिसं धाःगु खँ लुमंकाः चाहिँ जिमित का ल्वाये फुसा ल्वाः वा, मखुसा सराप ब्यु धाःपिं मखु ला इपिं। जिमि थुलिमछि चाहिँ यानाः नःपिं आः स्वल मखु ला का। थथे का, जिमिसं चाहिँ भाग्यमानी मजू ला जिमि काय्। का भाग्यं चाहिँ काय् जन्म मयाना ला धकाः चाहिँ चिल्लाय् चिल्लाय् दनाः तसकं लय् लय् तयाः छाति फुले यानाः कःसिइ च्वनाः हाल। आः अन मुनाच्वंपिं गामय् च्वंपिं गामत दनि, ल्हाइनं दनि। आः अप्वःसित थः उयो चाहिँ थ्वपागा मिलारेपायात समर्थन याइपिं नं दु। आः इमि नं भतिचा चाहिँ व हाःगु लय् मताल। अले गामत चाहिँ इमित समर्थन याइपिं थ्वपागायात चाहिँ विरुद्धय् लाःपिं ला इमित तं हे पिहां वल। गपाय्‌चा जान्याम्ह मिसा थ्व, गपाय्‌चा जान्याम्ह। थन चाहिँ 30म्ह 35म्ह चाहिँ सिनाच्वंगु दु। अयो चाहिँ मेला उत्सव चाहिँ जुयाच्वंगु थासय् सिनाच्वन। अझ चाहिँ थ्व चाहिँ लय्‌लय् तयाः चाहिँ का न्यास न्यास चायाच्वंगु का। थुइत चाहिँ क्वक्व ज्वनाः झ्वाँय् चकंक पाला छ्वय्‌कि धकाः चाहिँ धाःपिं नं दु। अले छथः निथः आः गामय् च्वंपिं पुटपुटं न्हापा चाहिँ सम्पत्ति चाहिँ नल, सम्पत्ति चाहिँ नयाबिल, आः यात मखु ला थ्व धकाः चाहिँ धाल। अय्‌सां नं थ्व मिसा चाहिँ थथे हाले मज्यू का, थ्वपागाया मां हाले मज्यू स्व, म्हाःसे सुंक च्वंगु जूसा सुनां याः सी नं मखु। हला, आः छु जुल, छु जुल का, व चाहिँ दय्‌कातःगुलिं चाहिँ छु जुयाः दुं वल, सुनां मनू यक्व च्वनाच्वंगुलिं दुं वल ला गथे धकाः चाहिँ स्यू। आः थ्व हाला ब्यूबलय् काय्‌म्हय्‌सित कुविद्या सय्‌काः चाहिँ याः धयागु ला झन हे सी दत का। आः जकं चाहिँ थ्व मिसा बचय् थ्व हाले हे म्वाःमदु रे थ्व ला। अझै आः स्व हाःगु मद्यूनि गामय् च्वंपिनि ला। अझै हाःगु मद्यूनि हाले छु नितलय् दाउन कि छु हो धकाः चाहिँ इमिगु समर्थकपिन्सं नं अथे धाल। अथे नं हालेगु दइ ला, थौं छन्हु सुंक च्वने म्वाः ला, उइ लय्‌ताय्‌गु खुसी जुइ ला, बरु दुने दुने लय्‌ताल। सुयां सिरजय् मजुइक धकाः अन चाहिँ उकथं चाहिँ जुल। अले चाहिँ छथः चाहिँ तं पिहां वःपिं ला दये दु, ला तं पिहां वःपिं गामय्‌त गु चाहिँ ककम्हय्‌सित समर्थन याइपिं, थ्व मिसा अप्वः हे हाल नि, थ्व मिसा अप्वः हे हाल। थ्व चाहिँ सिनाः थन चाहिँ थन छ्वया वा वया मा छुया चाहिँ जुयाच्वंगु दु, र चाहिँ भ्वय् वःपिं बिचल्ली जुयाच्वंगु दु, अथे जुयाच्वंगु अप्वः थुइत चाहिँ चकंक पाला छ्वये धकाः चाहिँ स्वये जूपिं नं सु दु। अले गामय् हे अथे याये ज्यू ला? उइत चाहिँ छु खः छु खः का, थ्व चाहिँ छु कारणं जू धइगु हे चाहिँ मस्यूनि। आः उइ जकं लय्‌तानाः जिमि काय्‌नं याः, जिमि काय्‌यात कुविद्या सय्‌कादियो, जिमि काय्‌नं धकाः खः ला मखु ला का। या अय्‌सां नं चाहिँ खः हे खःसां कुविद्या सय्‌काः यानाः जूसां नं याःम्ह ला काय् तिनि का। व ला लाय् जकं बू का। उइ काय्‌यात जकं स्यायेमाः का। गामय् च्वंपिं खः खः। उखे चाहिँ ककम्ह चाहिँ अन चाहिँ ला स्वागत यायेत चाहिँ च्वनाच्वंम्ह कप्पा दाइया जि फुत, जिगु सर्वनाश जुल धकाः चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वं हला। का अन चाहिँ लास स्वःसां थः सीपिं काय्‌पिं प्यम्ह न्याम्ह पिकाये धुंकल, भम्चापिं पिकाये धुंकल, मेपिं ससः खलःपिं छु याये छु याये चाहिँ वं चाहिँ वं। आः चाहिँ जि चाहिँ जि म्वानाः चाहिँ छु याये जि सित धकाः चाहिँ धया चाहिँ थ्व याःम्हय्‌सित बाकि हे तये मखु। चकंक पाला छ्वयेगु का थ्व याःम्ह सु धकाः चाहिँ धाःबलय् आः उके मले छु। वय् का, छं न्हापा चाहिँ आः ला छं चाहिँ छु याः सम्पत्ति इमिगु चाहिँ नयाबिल, जिमिसं धाय्क धाय्क नं, आः छंगुया चाहिँ बेकायदा ला छंगुया नं बेकायदा खः। अथे जूसा चाहिँ छं उलि मयाःसा इमिगु न्यायपूर्वक चाहिँ सम्पत्ति लित ब्यूसा थुलि जुइ हे मखु। आः छंगुया चाहिँ दोष खः का माल धकाः चाहिँ। मखु, जिं बाकि हे तये मखु। व चाहिँ जिमि भ्वतय्त ला चाहिँ चकंगु हे पाल्यु धकाः फुक्करी कयाः पाः वनेत चाहिँ सुरु जुल। सुरु चाहिँ जूबलय् चाहिँ हानं गामय् च्वंपिं च्याम्ह चिम्हय्सिनं चाहिँ आसे, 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 याये दइ मखु। आसे, छं चाहिँ तंयु आवेग, उइ काय्नं याःगु खः ला मखु ला चाहिँ गय् सीगु। उइ काय्त विदेशय् छ्वल धकाः चाहिँ प्रचार नं जुल का। उइ काय्नं याःगु खः या मखु धकाः चाहिँ बिना मसीकं चाहिँ छं याये दइ मखु। छं चाहिँ सम्पत्ति, आः छं उइत स्यात धाल ला, उइ काय्नं याःगु मखु ठहरय् जुल ला, सम्पत्ति नःम्ह नं छ, झन सपनय् उइत नं तुं स्यायेगु। अयो पति नं ज्यारयो जुइ ला धकाः चाहिँ धया। यदि चाहिँ छं उइत चाहिँ छुं यात धाःसा झन जिमिसं चाहिँ छन्त बाकि तये मखु। छं चाहिँ आः यदि चाहिँ म्वाःल चाहिँ उइ काय्नं हे याःगु ठहरय् जूसा ला मुख्य याःम्ह ला व काय् नि। उइत निं स्याये माः का। उइत निं स्याये माः का। उइत थुइत धयागु ला चाहिँ झीसं स्वये का धकाः चाहिँ धयाः ककम्हय्सित रोके यात। रोके यात। अले चाहिँ उ दिनय् चाहिँ अथे हे जुल चाहिँ ला, गामय् च्वंपिं मुल, अले सीपिं फुक्क हे चाहिँ अन चाहिँ लिकना याः फुक्कसित चाहिँ आः मृत्यु संस्कार चाहिँ उना छ्वयेगु चलन दु ला, गिर्दइत नयेकेगु चलन दु ला, अथे यानाः चाहिँ इपिं फुक्क हे सीपिं मनूतय् मृत्यु संस्कार यात। यातकार यात। आः व चाहिँ उइ ककम्ह निनिपिं मुरमुरे जुयाच्वन। आः छु याये? आः गथे याये? बदला मकासें त्वःते हे मखु। इमिगु अथे हे। गामय् तय् नं बहु बदला कायेमाः। उइत उइ मांम्हय्सित न्ह्याथे चाहिँ चुंक तःसां व थ्वपा गाइत ला स्यायेमाः। पक्का उइ क्वबिद्यां याःगु खः। अयो बल्लाःगु छेँनं चाहिँ आकाझाकां अथे दुं वइ ला? थ्व याःगु हे खः धकाः चाहिँ धयाः इपिं मुरमुरे जुयाच्वन। अय्सा छु यायेगु ले धकाः चाहिँ, आः अथे मखु, स्वयादिसँ, तंयु आवेगय् छुं हे याये मखु। व कुविद्या चाहिँ गन सय्कः वंगु खः, अन सीकाः च्याम्ह झिम्ह वनाः चाहिँ उइत चाहिँ लुत्तुलुयाः अन हे चकंगय् पालाः स्याना छ्वये धकाः अयो निर्णय जुल। निर्णय जुल। अले थुके चाहिँ श्वेतरत्नया नं भ्रिच चाहिँ उइ ग्याःचिकु ला दनि। उलिमछि चाहिँ काय्‌यु कुविद्यां यानाः 35 म्ह 35 म्ह ककयु परिवारपिं स्यानाब्यु। आः इमिसं तं ला पिकाल जुइ। आः श्वेतरत्नं केहेँत नं बाकि तये मखु ला धाये धाल जुइ। काय्‌त नं स्याये धकाः ला धाये धाल जुइ। पिने वनाः चाहिँ लिपा पिहां वने मछाल। व नं चिल्लाय् चिल्लाय् यानाः लय्‌लय् तायाः हालु, आः छु धाल थें धकाः चाहिँ उइ नं चाहिँ मनय् अथे वं। अले कन्हय् खुन्हु सुथय् जुल, कन्हय् खुन्हु सुथय् जुइ खतनं हे श्वेतरत्नया दाजुम्ह थ्वपागाया पाजु, मिलारेपाया पाजु वल। खापा धरधर यात, "हे मि, सय् खापा चाय्‌कि" धकाः चाहिँ वल। अले श्वेतरत्न पिने थेक झ्यालं स्वःबलय् थः हे दाजु का। दाजुया ख्वाः स्वयाः चाहिँ खापा चाय्‌का, "ए, दाइ वयो ला?" "अँ, जि वयो का।" "छ मै वय् खतनं केहेँम्हय्सित मारे वल। छ मै गुपाय्‌चा चाहिँ जा न्ह्यः छ, हां? गुपाय्‌चा चाहिँ जा न्ह्यः जुइ जुइ हो? छिमि काय्‌यात कुविद्यां यानाः चाहिँ सय्‌का मनू सिधे सित का, गाया गात नि। न्यासि न्यासि चायाः चाहिँ झन्डै झिन्डै भ्वय्‌काः कःसि थाहां वनाः चाहिँ छाय् चाहिँ लय्‌लय् तयाः हालेमाःगु छ?" अरे हाल्यो, सुं हे गामय् सुं हे मेल मखु ला छं यानाः। छु याये दाजु चाहिँ आः जिगु जीवनय् चाहिँ आः छं नं सि हे स्यू, अयो अन्याय याः, अयो अत्याचार याः, अयो चाहिँ झीत चाहिँ न्यार न्यार खःया चाहिँ खः। छं चाहिँ छंगु दुःख ला चाहिँ जिं मस्यू मखु हो। छंगु दुःखया सत्ता चाहिँ छं चाहिँ सम्पत्ति मब्यू, उइ 35 म्हेसिगु ज्यान वने धुंकल, गाया गात नि। अरे वनाः कःसि वनाः चाहिँ लाय् लाय् बुयाः चाहिँ अरे हालेमाः ला? आः गामय्‌पिं चाहिँ आः छन्त यदि उलि मयाःगु जूसा, व चाहिँ झी थ्वपागां चाहिँ कुविद्या यानाः स्याः सिधल का, उइत छम्हय्‌सिक सह याये मखु। आः छन्त नं बाकि तये मखु, प्यतय्‌त नं बाकि तये मखु, थ्वपागायात नं स्याये मन्यं, गामय्‌पिं फुक्क हे छधी छपाँय् जुयाः अथे च्वनाः चाहिँ च्वंगु दु। का न्ह्याःसां चाहिँ चुकः बल्लक चाहिँ च्वनाच्वँ धकाः चाहिँ धयाः वना। छु याये छु याये ला, श्वेतरत्नया नं छु याये छु खुसिया आवेगय् न्यासि च्वनागु खः। आः गामय् चाहिँ उइत नं स्याये, केहेँम्हय्‌सित नं स्याये, दाजुम्हय्‌सित नं स्याये योजना बने जुल। छु याये माली ला, आः श्वेतरत्न धइम्ह बुद्धिमानीम्ह ला खः। अले चाहिँ पलख जाल, पलख चाहिँ जयाः चाहिँ वंबलय् हानं लिपा चाहिँ छम्ह हानं खापा धौधौ धौधौ याः वल। व चाहिँ खापा धौधौ याः वल, श्वेतरत्न ला थारा नल का। आः पक्का हे गामय्‌त वयाः चाहिँ स्याः जुइ का धकाः चाहिँ चिसक झ्यालय् च्वंबलय् न्हापा थःथाय् तयातइम्ह नोकरनी, नोकरनी, नोकरनी छाय् छु धाः जुइ धकाः चाहिँ धयाः उइत चाहिँ दुकाःबलय् अले चाहिँ व नोकरनी जूसां नं व थ्वपागा, श्वेतरत्नपिं भिंपिं धकाः चाहिँ स्यूम्ह लातं, न्हापा उइथाय् नं ज्या याये धुंकूम्ह, ज्या याकेत तयार तये धुंकूम्ह, थ्व भिंपिं खः। साहुनी, साहुनी, स्व ला, स्व ला, म्हिगः चाहिँ अथे जुल, यक्व मनूत चाहिँ सित, जि नं लः काये धकाः चाहिँ लः काये वनागु, थथे थथे चाहिँ खं, ततःधिपिं चाहिँ थन म्हालम्हालचा थथे थथे वं, जि चाहिँ वनागु पलखय् जाःबलय् छेँ दुं वः। आः अकनं काय् नं याः धकाः चाहिँ सीकाः, साहुनीत नं स्याये मानि हं, प्यतायात नं स्याये मानि हं, इपिं फुक्कं चाहिँ ला थथे स्याये धकाः चाहिँ योजना दय्काच्वंगु दु। आः गुलिसिनं चाहिँ थन आः साहुनी व प्यतायात स्याये मज्यू, थ्वपागायात निं चाहिँ स्याये माल धकाः चाहिँ धयाः चाहिँ आः अन च्याम्ह जिम्ह गामय् सीकाः वनेत्यंगु दु नि। खुकुरी ज्वनाः चाहिँ उइत लुतु लुया या चकंके चाहिँ पालाः स्याना छ्वये धकाः चाहिँ धयाच्वंगु दु। जिं छितः चाहिँ खँ खं वयागु, गुलि यानाः बचय् याये माःगु, छु याये माःगु, छिगु हे ल्हातय् धकाः चाहिँ धाल। म्हालम्हालम्ह का, जिं स्वये का, जिं बचय् यायेगु स्वये धकाः चाहिँ धाल। आः श्वेतरत्नया खला, आः चाहिँ सिल, आः थः काय्‌या ज्यान खतराय्। आः अन चाहिँ विद्या सय्‌केत चाहिँ च्वनाच्वंम्ह अन गुरुथाय्, आः थः काय् नं वया कुविद्याया प्रभावं मनू सीगु खः ला मखु ला, व नं मस्यूनि। आः उइत चाहिँ थथे चाहिँ मनूतय्‌सं थन गामय् च्वंपिं ककपिन्सं चाहिँ मुंका यंकाः स्याकी धकाः चाहिँ धाल। आः बचय् जु धकाः चाहिँ धायेमाल। आः छु यायेगु का? आः उइथाय् थ्यंक वनाः खबर कं वनीम्ह सु? हला, आः फुक्क हे चाहिँ अन गामय् च्वंपिं ला चाहिँ आः म्हिगःया घटना यानाः चाहिँ छम्ह निम्ह नत्र चाहिँ श्वेतरत्नयात न्वतू वयागु। तसकं दुःखीम्ह खः धकाः चाहिँ इलय् ब्यलय् नयेगु त्वसा अय् चाहिँ बी हयागु। आः अय् तक नं चाहिँ वःपिं मन्त। आः अन गामय् अन चाहिँ वनाः काय्‌थाय् वनाः चाहिँ छगू चाहिँ थथे चाहिँ छन्त खतरा धकाः चाहिँ धाय्‌के छ्वयेत चाहिँ आः सु छ्वयेगु? श्वेतरत्न जि हे वने ला चान्हय् चिन्हय् सुनां हे मखंक धकाः नं चाहिँ छकः आँट नं यात। हानं मिसा जाति याकःचा वनाः नं छु याये? अले हानं बिचाः यात। आः स्व दच्छि मयाये धुंकल, काय्‌यात न्हापा चाहिँ थथे थथे चाहिँ चिक ध्यबा खर्च बियाछ्वयागु। आः पक्का हे चाहिँ उइत नयेगु त्वनेगु खर्च नं चाहिँ मगात जुइ। आः नयेगु त्वनेगु खर्च मगात ला अन गुरुथाय् नं तइ मखु। आः छु याये, भतिचा खर्च नं बियाछ्वयेमाः। अथे जुयाः निंतिं उया चाहिँ दोधारय् लात। खर्च नं चाहिँ बियाछ्वये माःगु दु, छन्त स्याके हयेत्यंगु दु, छं चाहिँ थःगु माःगु सुरक्षा या धकाः नं धाये माःगु दु। अले वं बिचाः यात, आः खर्च निं तर याये माल का ला धकाः चाहिँ धयाः, आः वं छु याये छु याये चाहिँ जुयाः, अले थ्व घटना चाहिँ न्यान्हु खुन्हु लिपा थःगु बच्छि जक नं अन हे चाहिँ गामय् च्वंपिन्त चाहिँ मिलं बच्छि जक, उइत खर्च जुटे यायेत। अले चाहिँ व बच्छि जक म्यूबलय् उइत 7 तोला लुँ न्याना हल। उके सट्टा। आः 7 तोला लुँ न्याना हल। आः थ्व 7 तोला लुँ काय्‌म्हय्‌सित चाहिँ बीके छ्वये माः। काय्‌म्हय्‌सित चाहिँ छ सुरक्षा जु धकाः खबर छ्वय्‌के माः। आः सुइत छ्वये धकाः चाहिँ जुयाच्वंबलय् छम्ह लामा भिक्षु, लामा भिक्षु गन वना वःम्ह धाःसा नेपालय् वनाः नेपालया बौद्ध तीर्थस्थलत हं, झी चाहिँ 15गू तीर्थ, च्यागू बैतडा, स्वयम्भू, खास्ति नेपालय् जूगु चाहिँ अनेक तीर्थ चाहिँ चाःह्यू वन्यु धकाः चाहिँ थाय् थासय् चाहिँ नेपाःया फुक्क तीर्थ चाःहिलाः, तिब्बतया ल्हासाया नं फुक्क तीर्थ चाःहिलाः चाहिँ वन्यु धकाः चाहिँ अय् यात्राय् वःम्ह भिक्षु छम्ह चाहिँ भिक्षाटन फ्वं, भिक्षा पात्र ज्वनाः भिक्षा फ्वं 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 श्वेतरत्नया खापाय् चाहिँ ढिकढिक याः वल। अले खापाय् दौं दौं याः वल, थौं सु मनू वल धकाः तिसक स्वःबलय् चाहिँ छम्ह लामा भिक्षु, लामा भिक्षु वल। अले व खापा चाय्‌कल श्वेतरत्न, खापा चाय्‌काः, भो भन्ते धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ, जि भिक्षा काः वयागु। ए भिक्षा। अले गन छ गुकथं? जि खः नेपाल देशया तसकं चाहिँ बांबांलाःगु चाहिँ तीर्थत चाहिँ चाःहिला वया, स्वयम्भुइ वना वया, खास्ति वना वया, च्यागू चाहिँ बैतडा चाःहिला वया, 15गू तीर्थ चाःहिला वया, अनेक चाहिँ झी गुरु चाहिँ पद्मसम्भव ध्यान च्वना बिज्याःगु थाय् थासय् नं चाःहिला वया। आः जि चाहिँ थन थन नं वनेमानि, थन थन नं वनेमानि, अथे जुयाः चाहिँ लँय् बिचय् चाहिँ भिक्षा काः वयागु धकाः चाहिँ धाल। ए का, तसकं बांलाः का, तीर्थ चाःहिलेगु धइगु चाहिँ तसकं पुण्य ज्या खः। छपिं गन गन बिज्याये मानि धइगु? आः थन वनेमानि, हानं चाहिँ थुकथं थुकथं वने। ए, अय्‌सा चाहिँ भन्ते, छपिं हुंकन हुंकन थ्यंक नं चाहिँ बिज्याये मानि धाल। छपिं उ प्रान्तय् नं बिज्याये मानि ला? वनेमानि, जि अन नं वने। ए का, अय्‌सा भन्ते, जितः चाहिँ छगू ज्या याना बिज्याहुँ। छु ज्या याये माल? जि काय् छम्ह उ प्रान्त धइगु चाहिँ थासय् अन च्वंम्ह गुरुयाथाय् चाहिँ विद्या सय्‌कः वनाच्वंगु। आः यक्व हे दत, दच्छि नागय् जुइ धुंकल, ग्व छेँय् छरु बरु नं मवः। हला, आः उइत चाहिँ छु याये माल ले धाःबलय् चाहिँ छगू चिठी छ्वये माः। उकिं चाहिँ चिठी छकः चाहिँ छपिन्सं थ्यंका बिज्याये फइ ला? ए ज्यू ज्यू का। जि आः अन थ्यंक चाःहिलाः वने हे मानि, अन वने हे मानि, ज्यू, चिठी चाहिँ जिं बियाबी धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ धाःबलय् तसकं लय्तायाः, ह का, आः काय्‌यात चाहिँ चिठी बीकि छु याये माः ला, चिठी बीत चाहिँ छम्ह न्ह्याःसां भोगर दुम्ह मनू चाहिँ चूलात। आः लुँ नं बियाः छु याये माः ला, लामा भिक्षुपिं धइपिं ला उलि लोभ चित्त दइ मखु, उलि थुयु ल्हातय् ला बियाः छु याये, जी, मजी ला मखु धकाः चाहिँ तयाः छगू चाहिँ चूलासेंलि, भन्ते, अय्‌सा चाहिँ जि छपिन्त आः काय्‌यात बियाः छु याये, छगू निगू सामान मुंके, व नं मुंके, थौं छन्हु कन्हय् छन्हु जिथाय् च्वना बिज्याहुँ, मज्यू ला? ज्यू ज्यू का धकाः चाहिँ धाल, सहर्ष स्वीकार यात। सहर्ष स्वीकार यानाः चाहिँ वं निन्हु चाहिँ आः उइत उयो ल्हातं लुँ नं बियाः छ्वये माःगु दु, काय्‌यात चिठी नं बियाः छ्वये माःगु दु। उकिं चाहिँ साक्क भिंक चाहिँ ज्वरय् यानाः तसकं खुसि जुइक चाहिँ व भिक्षुयात चाहिँ नकतिनि थःथाय् निन्हु तल। आः मांम्हेसिया भतिचा चाहिँ सन्देह स्व, न्हय्‌गू न्हय्‌गू तोला लुँ बियाः छ्वये माःगु हला। ध्यबा धइगु चाहिँ खन ला मांद्यः हे स्वंगः मिखा धाइ। आः भन्ते भिक्षु ला खः, लोभ चित्त मदइपिं नं खः, अय्‌सां लुँ धाल ला छु याये छु? लुँ खनाः व कयाः चाहिँ फुक्क चाहिँ अन बिस्युं हे वनाः भिल्लाय् वल। थः काय्‌यात खर्च नं मन्त, सन्देश नं थ्यनी मखुत। अथे जुयाः चाहिँ छु याये छु याये जुल मांम्हेसिया। का मांम्हेसिया चाहिँ थ्व चाहिँ जिगु ज्या जुइगु खः ला मखु ला धकाः चाहिँ धयाः वइ चाहिँ, छु यात ले धाल धाःसा तप्वाःगु घ्यःरोस्पा थन। थनाः चाहिँ अन फय् वइथाय् चाहिँ झ्यालं क्वय् चाहिँ घ्यःरोस्पा च्याकाः थ्यनाः छु प्रार्थना यात धाःसा, हे भगवान, थ्व घ्यःरोस्पा चाहिँ जिं च्याका। जि चाहिँ थ्व काय्‌थाय् चाहिँ सन्देश छ्वये माःगु दु, काय्‌यात खर्च छ्वये माःगु दु। थ्व जिगु ज्या निर्विघ्न, विघ्न बाधा मवय्‌क पूवनी कि पूमवनी? यदि चाहिँ थ्व च्याकू चाहिँ मत, बिचय् या घ्यः ल्यं दनिबलय् सित धकाः चाहिँ धाल धाःसा जिगु ज्या पुरे जुइ मखुत धकाः चाहिँ जिं ठाने याये, बिचाः याये। यदि चाहिँ घ्यः सुचुक्क हे चाहिँ मदय्‌क हे फुक्क हे च्यात धाःसा जिगु चाहिँ फुक्क हे ज्या पूवनी धकाः चाहिँ जिं बिचाः याये धकाः चाहिँ प्रार्थना यानाः घ्यःरोस्पा च्याकल। च्याकूबलय् मत बिचय् मसिहं वं 24 घण्टा चाहिँ च्यानाः घ्यः मदय्‌काः जक सीबलय् ह का, जिगु चाहिँ ज्या विघ्न बाधा चाहिँ मवय्‌क हे पूवनी धकाः चाहिँ वं सीका काल। आः सीका काल हला, आः गथे याये? लुँ चाहिँ गथे यानाः बी? आः चिठी छगू ला चाहिँ चिठी ला बी, खामय् तयाः बी, व ला चाहिँ छुं खँ मजुल। आः लुँ बियाः छ्वये माः। वया अझ हे विश्वास मदुनि। आः अथे जुयाः चाहिँ आः व बुद्धिमानम्ह मिसा, अथे जुयाः श्वेतरत्ना चाहिँ थय्‌क चाहिँ आः भिक्षुया उ टाइमय् तिब्बतय् ख्वातु बखु धइगु चाहिँ ख्वातु च्वं जाकेट थें जाःगु क्वय् थ्यंक व अय् फिउ चाहिँ चलन दु। अले चाहिँ वं छगू चाहिँ चिच्चरं चाहिँ थः बिचाः याना। आः भन्ते छपिं उलिमछि उलिमछि तापाक बिज्याये माः, माः जिपिं सब लगां प्वाथः जुल छपिं। खः या सुइ मान्यं। छु याये चाहिँ का नं मरु, मुल नं मरु। ए, जिं हयाबी का। मज्यू ला? ज्यू, ज्यू का। का छपिन्त का थ्व, सुका थ्व, लगां सुयाबिज्याहुँ नि। छपिनि स्व आम फिनातःगु बखु। व नं चाहिँ, हला, व नं चाहिँ छपिनि बखु फिनातःगु दु। आम नं चाहिँ व स्वथाय् गुइ धुंकल। जिं पर्का बी ला? ज्यू मय्‌जु। ज्यू का, गन्थाय् गन्थाय् गु दु चाहिँ छं पर्का पिर्का ब्यु नि। का सही धकाः चाहिँ धयाः बखु चाहिँ काल। कयाः चाहिँ आः व श्वेतरत्ना चाहिँ छु यात ले धाल धाःसा, आः बखु ला हाकुसे च्वं, फुक्क हाकु कलरयु, हाकु रंगयु। आः वं बखु धइगु ला ख्वातु थपाय्‌पि जुइक। अले वं न्हय्‌तुला लुँ बखुइ दुने, व चाहिँ अन चाहिँ थः चाहिँ क्वथाय् च्वनाः चाहिँ बखु सूबलय् न्हय्‌तुला लुँ गन ज्याछिं अन दुने चाहिँ बखुइ दुने स्वचाकल। स्वचाकाः हाकु कापः छकू बः बः तयाः अन चाहिँ सुयाः पर्का बिल। अले हाकु कापः द्यःने लाक तुयु सुकां, तुयु तसकं नरम सुकां तारा थें च्वंक चाहिँ न्हय्‌गू चिं तयाबिल, न्हय्‌गू चिं तल। आः भन्तेत ला, भन्तेत विश्वास मरु, भन्तेत धाये लात ला वं हे चाहिँ काइ। आः छु याये, अथे यानाः चाहिँ सुयाः भन्ते कयाबिज्याहुँ, छपिनि चाहिँ बखु सुइ सिधल धकाः। ए, सिधल ला का। का भन्ते चाहिँ छपिन्त ला नयेत्वनेत चाहिँ लँय् बिचय् चाहिँ भिक्षा पुरे मजुल धाःसा थुलि चाहिँ नयेगु त्वनेगु जुल। आः छपिं मेगु छुं हे याये म्वाः, काय्‌यात चाहिँ थ्व चिठी छगू जक हे बियो। ए हस् का मय्‌जु, छपिं धन्य कयाबिज्यायेमाः, जि स्वन्हु ला प्यन्हु ला चाहिँ थ्यनी जुइ। अनं चाहिँ जिं चाहिँ थ्व बियाबी धकाः चाहिँ धयाः बांलाक हे चाहिँ व चाहिँ भिक्षुयात आदर सम्मान यानाः चाहिँ व चिठी बियाछ्वत। अले चाहिँ आः चिठी बियाछ्वत, आः चिठी थ्यन, हला, लुँ नं चाहिँ काय्‌यु ल्हातय् लात धाःसा ला अनयु खँ तरे जुयु जुल। आः थुके चाहिँ थ्व गामय् गामवत, ककाम्ह, निनिम्ह थःपिन्त चाहिँ ज्यान कायेत हे तयार जुयाच्वंगु दु। आः इमित गथे यानाः ख्यायेगु धकाः चाहिँ व चाहिँ सोचे यात। सोचे यात, आः छु याये माली धकाः चाहिँ धाःबलय् आः व ला बुद्धिमानम्ह श्वेतरत्ना, वं चाहिँ सीकल। का, अले थः म्ह्याय् न्ह्यःने दु, प्यता, छाय् मां, आः स्व, थ्व ला छं आः थथे छिमि दाजुं याःगु सकसिनं सी धुंकल। उलिमछिया चाहिँ प्राण झीसं कया, अवश्य झीत पाप ला लाइ। आः पाप लाइ न्ह्यागुसियां नं छंगु ज्यानय् खतरा, लँय् छं पिहां वनीबलय् चाहिँ लासा छन्त दाइ दियाः तुति हे त्वःथला हे फु, ल्हाः त्वःथला हे फु, जि नं पिहां वने ग्यानाच्वन, छिमि दाजुत स्याये धकाः चाहिँ वल। अथे चाहिँ न्ह्यागु छगू साइँ झीसं चाहिँ यानासां थुमित ख्याये माल। मां, छु यानाः ख्याये? आः स्व नि मै का, जिं छगू चिठी च्वये, चिठी। हला, चिठी च्वये। आः छु ले धाल धाःसा थ्व भिक्षु, लामा भिक्षु चाहिँ झीथाय् चाहिँ दुहां वयाः निन्हु च्वनावंगु खँ। आः झी नाप नापं च्वंपिं, गामय् च्वंपिन्सं खँ हे खं। आः इमि चाहिँ थ्व भिक्षु चाहिँ भिक्षाटन काः वइपिं छन्हु निन्हु मछि छाय् थन च्वनावन धकाः चाहिँ ला लासा वं वइत चाहिँ खबर ला थ्यने जुइ धुंकी। उकिं प्यता छ पिहां वनाः थ्व चाहिँ लामा भिक्षुं जिमि दाजुया चिठी ज्वनाः वः, चिठी थथे च्वया हः धकाः चाहिँ छकः प्रचार याना वः रे। ज्यू ज्यू मां धकाः। का, अय्‌सा श्वेतरत्ना च्वलं चिठी चाहिँ, व थः काय्‌नं चाहिँ च्वया हः थें च्वंक चाहिँ चिठी चाहिँ छगू त्वल। अले चिठी चाहिँ छु च्वल ले धाःबलय्, मां, छ म्हं फु मखु ला? केहेँ नं याउँस्वं ला, याउँस्वं खला। का, भगवानया कृपां चाहिँ झीत नं याउँस्वं। का मां, चाहिँ छं खुसि मजू ला? जिगु चाहिँ कुविद्याया प्रभाव खन मखु ला? का, तसकं चाहिँ जिके पावरफुल जुइक चाहिँ मन्त्र शक्तिशाली जुल। अझै चाहिँ मेपिं स्याये मानिपिं चाहिँ सुं दनसा चाहिँ धा। आः चाहिँ उलिमछि झीसं याना क्यने धुन, गामय् तल चाहिँ झीयो चाहिँ झीत अपमान याइपिं, हेला याइपिं नं ग्याये ग्यात जुइ, कक नं ग्याये ग्यात जुइ, निन्हु नं ग्याये ग्यात जुइ। अय्‌सां नं चाहिँ थ्व याःगु खनाः चाहिँ तंम्हुनाः झीत बाकि हे तये मखु, स्याये स्याये धकाः हालाच्वंपिं दःसा चाहिँ इमिगु नां च्वयाइ, कुल च्वयाइ, इमित नं चाहिँ सुचुकय् खतम यानाबी। का छं धन्दा काये म्वाः। कौं, इमिगु चाहिँ नां च्वयाइ नि, जितः थन म्हं फु, जिगु चिन्ता काये म्वाः धकाः चाहिँ धाःगु पति चिठी छगू, नक्कली चिठी छगू दय्‌कल। का मै नि, छं चाहिँ गामय् वनाः अन चाहिँ प्रचार याना वा मेपिन्त धकाः चाहिँ धाल। अले खामय् तयातःगु तीसक चाहिँ व चाहिँ प्यता पिहां वना। आः सुइत क्यने होला? आः गामय् चाहिँ, गामय् च्वंपिं मनूतय्‌त झट्ट चाहिँ उइ न्वतुइ ला चाहिँ मछाल। आः न्वतुइत चाहिँ, उइत अन तुं चाहिँ ब्वःबी सँपुया दाइ। थेक गामय् चाहिँ मनूत पुचः पुचः ला मुनाच्वन तिनि। आः व घटना जू न्हय्‌न्यान्हु दु, गफ गिफ ला जुयाच्वन जुइ। थेक स्वःबलय् भ्रिच तापाक पाजुम्ह खन। पाजुम्ह चाहिँ पासापिं लिसे चाहिँ अन हे नापं च्वनाः गफ यानाच्वन। ए ज्यू का, आः पाजुइत चाहिँ जूसां नं चिठी चाहिँ पलाः चाहिँ स्व धायेमाली, अनं ला प्रचार जुइ धकाः चाहिँ तीसक पाजुम्हय्‌थाय् वन। अले चाहिँ प्यता व गामय् च्वंपिन्सं फुक्कसिनं लँय् व स्वया ला स्वयाच्वन, सुनानं न्वं मतू, न्वं मतू ला। अले चाहिँ वन, वनाः पाजुम्हय्‌सित, पाजु, पाजु, ए प्यता छ वयो छाय्? अन म्हिगः झीथाय् चाहिँ भन्ते छम्ह भिक्षाटन काः वः, निन्हु च्वनावं, झी दाइयो चाहिँ चिठी बियाहः, चिठी बियाहः। दाइनं च्वयाहः ला? अँ, दाइनं। से थ्वपाकां से छु च्वयाहः? अले मेपिं अन न्याम्ह खुम्ह नं गामय्‌पिं मुनाच्वंगु दु, उइ पासापिं। मां बौइत चाहिँ आराम, जिगु चाहिँ विद्यायो कुविद्यायो प्रभाव खन मखु ला का। मेपिं नं झीत सह मयाःपिं अथे चाहिँ दःसा इमित नं बाकि तये मखु चाहिँ का, नां च्वयाः चाहिँ जितः चाहिँ छु याइ, इमित नं खतम यानाबी। जिगु ला चाहिँ आः खतम यायेगु ला चाहिँ खः ला यो चाहिँ ज्या का धकाः चाहिँ धयागु खँ अन चाहिँ ब्वना न्यंकाः कंबलय् ला न्ह्यःने च्वंपिन्सं ताल, ए, इपिं ला सातु हे वन, सातु हे वन। आः नकली चिठी धकाः ला मस्यू। अले व गामय् च्वंपिं अन चाहिँ थ्व पाजुम्हय्‌सिनं चिठी ब्वंबलय् न्यनाच्वंपिन्सं मेम्हय्‌सित, मेपिन्त कन, मेपिन्त कंबलय् ला काचाकाचां गामय् च्वंपिं ककम्हय्‌सित कं ला, आ, उइत नि, स्याः याये मते, छाय् धकाः का, मेपिं नं चाहिँ उइत चाहिँ स्याये मानिपिं नां च्वयाइ धकाः चाहिँ अन चाहिँ चिठी च्वयाहल। व भन्ते मार्फत चाहिँ अन बियावन। अथे जुयाः निंतिं चाहिँ झीपिं ला म्हाः का, उइत स्याःवनेत चाहिँ अन तयार जुयाः च्याम्ह न्हिम्ह तयार याये धुंकूगु ला, इपिं ला ग्यानाः थरथर खानाः खः ला खः का चाहिँ थ्वपागाइत स्याःवनेगु पति क्यान्सल का अन चाहिँ जुल। अले चाहिँ गुलिसिनं स्व, अले ककम्हय्‌सित अनुरोध यानाः आः चाहिँ छं खला, आः न्हापायो चाहिँ सम्पत्ति, आः म्वाये म्वाल लित ब्यु धकाः चाहिँ आः उले म्वाल, उले हालाच्वने म्वाल। हानं चाहिँ स्व, झीत सह मयाःपिं बाकि दनिसें नां च्वयाः धाःगु चाहिँ, आम स्वकुं लाःगु चाहिँ जग्गा चाहिँ इमि न्हापां न्याःगु खः, व छकू जूसां लित ब्यु धकाः चाहिँ धाल। अले ककम्हय्‌सित ग्यानाः हानं चाहिँ थःत नं स्याइ धकाः ग्यानाः का का म्वाल उइत चाहिँ व छकू लित हयेब्यु धकाः चाहिँ धयाः स्वकुंलाःजु छकू लित बिल। अले व चिठी नकली धकाः ला मस्यू, चिठी चाहिँ अन प्रचार जूबलय् चाहिँ थोपागाइत चाहिँ स्याः वनी धकाः चाहिँ च्वंपिं मनूत ग्यानाः व चाहिँ स्याः मवन। अले लिपा अले उखे चाहिँ भ्रिचा चाहिँ थौं ला छकूचा मेगु थपे याये। अले गन थाय् तक चाहिँ थ्यनी। अले उखे चाहिँ भिक्षु, लामा भिक्षु, श्वेतरत्नया चाहिँ चिठी ज्वनावंम्ह छन्हु, निन्हु, स्वन्हु बिकाः ठ्याक्क चाहिँ वं धाःगु चाहिँ बमोजिम ठेगानाय् थ्यन। थोपागा धकाः चाहिँ नां जुयाच्वंम्ह, 17-18 दुम्ह चाहिँ मचा, हला, धकाः चाहिँ धाःगु, धकाः चाहिँ सीकाः चाहिँ वंबलय् ठ्याक्क गुरुया छेँय् थ्यन। खापटाधरयात चाहिँ पिने वल। थोपागा धकाः चाहिँ धाःम्ह चाहिँ क्यांगचारीया चाहिँ गामं वयाच्वंम्ह थन खः ला? खः। छकः सःति, नापलाये माःगु दु। थोपागा पिहां वन, पिहां वनाः चाहिँ, थोपागा छ हे खः ला बाबु? खः, जि हे खः। छिमां नं चिठी छगू बियाहःगु, हला, थ्व चिठी छगू बियाहःगु छन्त। ए, छपिं अन हे बिज्यानागु ला? खः, जि चाहिँ नेपालय् चाहिँ अनेक चाहिँ बौद्ध तीर्थस्थलत चाहिँ चाःहिला वया, आः थन च्वंगु नं चाःहिला धकाः वया, छिमां नं चाहिँ सीकाः छन्त चिठी छगू बियाहःगु। ए का, धन्यवाद का नि छपिं धकाः चाहिँ धयाः, चिठी स्वयेगु सिक्क लहरला जुइ हे जुइ, हला। चिठी चाहिँ खामय् चाहिँ खुनाः चिठी चाहिँ मांम्हेसिनं चाहिँ बियाहःगु चिठी ब्वन। अले थोपागा छ ला म्हं फु हे जुइ, म्हं फु धकाः चाहिँ आशा याना, छिमि मां धन्य जुल, छिमि केहेँ धन्य जुल, चाहिँ छथें ज्याःम्ह काय् दयाः, छिमि बौया नं चाहिँ मनंतुनागु पूवनी जुइ। धन्य धन्य चाहिँ छं चाहिँ बल्ल खला जिं धयागु चाहिँ खँ न्यनाः छिमि कका निनिपिन्त हास नाश हे यात, धन्य। छं छु जुल धकाः ला सी मखु खला, छिमि ककाया चाहिँ काय्‌पिन्त चाहिँ ब्याहा याःगु भौमस्त नं दु, 35म्ह अन चाहिँ च्वनाः न्ह्याइपुकाच्वंपिं ला बिलि पर्चिं थें पर्चिंके खतम का। अथे चाहिँ जुल। यक्व यक्व हे धन्यवाद नि, यक्व यक्व हे धन्यवाद। बरु चाहिँ छु याये, आः चाहिँ व कारणं यानाः चाहिँ छिमि केहेँयात जितः चाहिँ थन गामय् च्वंपिं चाहिँ पिन्सं तसकं हे चाहिँ सह मयात। वन ला झिमित ला चाहिँ गुलिसिनं पाल्यो, गुलिसिनं दायो, गुलिसिनं सपुयो ला हालाच्वंगु दनि। अथे जुयाः निंतिं बाबु, छं हानं थुमित गामय्‌तय्‌त व छिमि ककायात ख्यायेत हानं छकः इमि बालीनाली चाहिँ पिनातःगु तःमा जुइबलय् चाहिँ तसकं हे प्वँ वा गाय्‌काः बाली छकः हास नास हे यायेमाः, हानं छकः व याये मानि थें च्वं का बौ। अले तिनि इपिं चाहिँ सिक्क चाहिँ थरथर खाक ग्याइ हला। अथे जुयाः चाहिँ थ्व हे चिठी चाहिँ च्वया हया फःसा चाहिँ छकः हानं व विद्या नं सय्‌काः छ थन हे गामय् वयाः प्वँ वा वय्‌काः इमिगु बाली छकः नष्ट यानाब्यु। अथे जुइ। आः स्व बाबु चाहिँ छ चाहिँ आकन वःगु चाहिँ दच्छिं हे मयाये धुंकल, न्हापा बियाहःगु खर्च ला चाहिँ छं फुत जुइ। अथे जुयाः निंतिं चाहिँ छं धन्दा काये म्वाः बौ। हला, अथे जुयाः चाहिँ खर्च चाहिँ छं फु खःसा आकन हे थासय् उत्तरपाखे स्वःगु थाय् दु, उत्तरपाखे स्वःगु। न्ह्याबलें हाकुसे ख्वातुगु चाहिँ सुपाँय् वयाच्वनी। व सुपाँय् वयाच्वं, ख्वातुगु सुपाँय् वयाच्वं हे चाहिँ क्वसं हे न्हय्‌गः तारा दुगु चाहिँ मन्दः दइ। अले व न्हय्‌गः तारा दुगु चाहिँ मन्दःया क्वसं चाहिँ छं भिन्चा पिनेगु चाहिँ न्हय्‌खा छेँ दइ। न्हय्‌खा छेँ दइ। अले व न्हय्‌खा छेँय् छन्त छु माः अयो फुक्क हे उके दुने दु, व कयाः चाहिँ छं चाहिँ आकनया खर्च चाहिँ तरे या। छुं जुयाःसां छं भिन्चा पिनेगु चाहिँ न्हय्‌खा छेँ माले मफुत धाल धाःसा थ्व हे चिठी ज्वनावःम्ह भिक्षुयाके न्यँ, उयो छेँ नं अन हे खः, उइके चाहिँ दु धकाः चाहिँ थ्व चाहिँ चिठी थथे च्वयातःगु जुयाच्वन का। हला, व चाहिँ भिक्षुं चाहिँ सीकाः बखुइ च्वंगु चाहिँ लुँ काइ धकाः उइत चाहिँ अनर्थं चाहिँ लाःसा चाहिँ चिठी चाहिँ थ्व भिक्षुं बिचय् ब्वना छ्वइ। ब्वना स्वयाः जिं चाहिँ भिक्षुया चाहिँ बखुइ चाहिँ लुँ दु धकाः चाहिँ तया छ्वइबलय् थ्वं चाहिँ अन चाहिँ बखु चाहिँ खुना चाहिँ काइ धकाः चाहिँ थुकिं चाहिँ अर्थ लगे जुइक चाहिँ थुकथं चाहिँ चिठी च्वयाहःगु। चिठी च्वयाहःगु चाहिँ थोपागाया ला चाहिँ च्वयेगु खँ जकं थुल, क्वयेगु खँ ला सिक्क अलमल जुल उइत। छु धाःगु या, उत्तरपाखे स्वःगु, हाकुगु ख्वातुगु चाहिँ सुपाँय् वयाच्वनीगु, उयां क्वय् न्हय्‌गःया तारामण्डल, उयां क्वय् जिमि भिन्चा पिनेगु न्हय्‌खा छेँ, थःत माःगु सामान फुक्क अन का। मस्यूसा चाहिँ थ्व हे यात्रीके चाहिँ न्यँ, उयो छेँ नं अन हे लाः, मेपिन्के न्यनाच्वने मते। छु हे छु हे अलमल, जिमि भिन्चा धाल, जि केहेँया ब्याहा हे मजूनि। भिन्चा पिं धकाः चाहिँ धाल, न्हय्‌खा छेँ धाल। थ्व हे यात्रिकं न्यन। भन्ते, छपिनि थन उत्तरपाखे ख्वातुक सुपाँय् वइथाय् अन चाहिँ छेँ छिं दु ला? अन जिगु छेँ मरु, छपिनि छेँ गन? जिगु ला गुङथांगय्। गय् ले, जि मानं चाहिँ छपिनि नं अन छेँ चाहिँ दइ, मस्यूसा छपिंके न्यँ धाल धकाः वं नं चिठी स्वल, वं नं धाये मसः। छु याये, छु याये? असे भन्ते, पलख बिज्याहुँ नि, सुराः चाहिँ जिं नं मथुल, जिं नं चाहिँ भिन्चापिं ला अन मरु पक्का, छपिंके न्यँ धाः, जि गुरुके छकः चाहिँ छ चिठी ज्वनाः न्यना वये नि धकाः चाहिँ धयाः दुने दुहां वल। अले दुने दुहां वयाः चाहिँ व चाहिँ खला थःत मारण विद्या, स्यायेगु विद्या चाहिँ स्यना ब्यूम्ह गुरुं चाहिँ, गुरुइथाय् चाहिँ वया, गुरु, छाय्, छाय् शिष्य, छु जुल? जिमि मांनं चाहिँ चिठी छगू बियाव, थ्व चाहिँ भन्तेत बियाहल ला। अले चाहिँ थ्व बियाव च्वय् च्वंगु खः ला, थुत आः जितः म्हं फु म्हं मफु, छं याःगु विद्या चाहिँ थथे चाहिँ ठीक जुल, थथे जुल धकाः चाहिँ खुसि, जि मांनं खुसि जनयेत व खँ ला थुल। क्वय् चाहिँ छन्त खर्च मगत धकाः चाहिँ धाल धाःसा थन हे उत्तर स्वयाच्वंगु हाकु सुपाँय् सय् सय् धकाः चाहिँ थें च्वय् निं ब्वनाहल। ओहो, छिमां ला ओहो, घुपाय्‌चा चाहिँ तंकुलुम्ह का। छाय्? आ, उलिमछि मनूतय्‌त स्याये धुंकल, अझै हानं वा वय्‌काः चाहिँ बाली नाली हानि नोक्सान यानाब्यु धाल तिनि का। अझै चाहिँ मन चुकां। खः गुरु, आः चाहिँ छु याये ला चाहिँ थ्व, आः हानं चाहिँ गुरु न्यनाबिज्याहुँ, अखुन्हु चाहिँ ज्यां चाहिँ जिमि ककय् चाहिँ रमझम यानाच्वंपिं चाहिँ 35 म्ह ला सित। आः हानं चाहिँ गामय् चाहिँ झी केहेँयात, जिमि मांयात सिक्क सह मयाःनि हं, जितः नं स्याये धकाः चाहिँ थन वयाच्वंगु दु। अथे जुयाः चाहिँ सुरक्षा या धकाः चाहिँ च्वयाहल चाहिँ जिं थुल, जितः थःथम्हं। अथे जुयाः इमित ख्यायेत चाहिँ वा वय्‌काः ब्यु धाःगु जुइ का धकाः चाहिँ का। ग्व, क्वय् च्वंगु ला चाहिँ जिं नं मथू बाबु, थ्वपागा सुराः सुराः मस्यू, उत्तरपाखे स्वःगु, हाकु ख्वातुगु चाहिँ सुपाँय् वयाच्वंगु, उयां क्वय् न्हय्‌गः त्वइसं चमके जू तारा, उयां क्वय् चाहिँ न्हय्‌गः चाहिँ छं हे भिन्चापिं, भिन्चापिं दु ला? मरु, जि केहेँ आः तक ब्याहा हे मजूनि, जि हे ब्याहा मयानि। सुराः गुरुया चाहिँ कलाःम्ह चाहिँ व चाहिँ मारण विद्या सःम्ह गुरुया चाहिँ कलाःम्ह नं न्ह्यःने च्वनाच्वंम्ह। अले चाहिँ वं आसे, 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 सय् सय् चिठी छकः हिं, आः छकः बँ, बँ धकाः चाहिँ धाल। अले व नं चाहिँ सिक्क चाहिँ जाःम्ह अयो चाहिँ विद्या सःम्ह। सय् सुराः आः छकः बँ। उत्तरपाखे स्वःगु, हाकुगु ख्वातुगु सुपाँय् वयाच्वंगु। अले चाहिँ व आकाशया क्वय् न्हय्‌गः चाहिँ चम्के जुयाच्वंगु तारा, व तारामण्डलया क्वय् चाहिँ थ्वपागाया चाहिँ भिन्चाया न्हय्‌खा छेँ। माःगु फुक्क सामान उके दुने दु, मालाका। यदि चाहिँ व थाय् लुइके मफुत धाल धाःसा चिठी ज्वनावःम्ह लामा भिक्षुयाके खँ न्यँ धकाः चाहिँ धाल। थेक बिचाः यानाः चाहिँ वं चाहिँ पिने वल, आसे नि थ्वपागा, जिं चाहिँ माला बी का थ्व धकाः चाहिँ धयाः, सय् व न्हाचः चिठी ज्वनावःम्ह भिक्षुयात दुहां वा धा धकाः चाहिँ धाल। भन्ते दुने बिज्याहुँ धकाः चाहिँ दुने। वं चाहिँ थेक चाहिँ व चाहिँ गुरुमांम्ह ला, गुरुमांम्हय्‌सिनं थेक व भिक्षुयात थेक म्ह छम्ह निक्कः स्वकः स्वल। वं सीका काल खँ। भन्ते पलख बिज्याहुँ हला, भन्ते पलख ज्यू धकाः चाहिँ धाल। अले उइ चाहिँ कत थ्वँ भौ थ्वँ दय्‌कातःगु, उके नं चाहिँ अन चाहिँ अयो थ्वँ हे दाय्‌का त्वंकेगु चलन दु का। थ्वँ दाय्‌काः नं थ्वँ छगू कतःरनी भपि भन्ते धाल। ज्यू ज्यू, हिं त्यानुगु वया धकाः चाहिँ थ्वँ त्वन। अले व थ्वँ त्वन ला म्हय् तसकं हे क्वाउ जः वइ, क्वाउ जः। क्वाउ जः चाहिँ वया, ओहो, तां हे न्वल का मय्‌जु, छिसं ब्यूगु थ्वँ त्वना धकाः चाहिँ थः फिनातःगु ख्वातु बखु चाहिँ त्वःताः क्वय् तल। क्वय् तःबलय् चाहिँ व गुरुमांनं, भन्ते, सय् छपिनि लं छकः स्वये नि धकाः चाहिँ, का स्व ला छु धकाः चाहिँ थेक उखें छकः स्वल, उखें पल्टे यानाः स्वल, उखें पल्टे यानाः स्वल, वं सीका काल। ए भन्ते चाहिँ सः छपिनि उखुन्हु चाहिँ थन चाहिँ सुयातःगु भूभाव चाहिँ अझै दनि का। छकू चाहिँ जिं स्वयाबी नि, मज्यू ला धकाः। ज्यू ज्यू का, छं स्वया हिं धकाः चाहिँ। अले दुने वनाः क्वथाय् वनाः चाहिँ वं चाहिँ सुक कयाः वं चाहिँ सुइत यानाः वं चाहिँ श्वेत रत्नया चाहिँ मानं चाहिँ दुने चाहिँ न्हय्‌गू चाहिँ तोला चाहिँ लुँ तयाः चाहिँ लिकाल। लिकाये धुंकाः हानं जस्ता कि तस्ते हे चाहिँ सुया, भन्ते कयाबिज्याहुँ का, न्हापासियां बांलाक सुया या। ज्यू का मय्‌जु, धन्यवाद का नि धकाः चाहिँ धया। आः थौं लिबाये धुंकल भन्ते, छपिं चाहिँ थौं छन्हु चाहिँ थन हे च्वनाबिज्याहुँ ला, मज्यू ला? ज्यू धकाः चाहिँ धया उइत अञ्चल। अले लिपा चाहिँ थ्वपागायात गुरुमांनं सःता। थ्वपागा का, छिमांनं बियाहःगु छं भिन्चापिं, भिन्चापिनिगु चाहिँ न्हय्‌खा छेँ चाहिँ दु धाःगु थ्व हे 7 तोला लुँ का ना। का गुरुमां, गन कयाः? का गन कयाः जुइ का धा। न्हाचः चाहिँ व भिक्षुया लं त्वःतू मखु ला बखु? खः का, व लनय् दुने का। उत्तरपाखे स्वःगु ख्वातु सुपाँय् वःगु पति थाय् धाःगु, उयो चाहिँ हाकुसे च्वंगु बखुइत धाःगु का, थ्व बगा। अले चाहिँ उयो चाहिँ तारापुञ्ज धकाः चाहिँ अन न्हय्‌गः तारा छिमां नं खन, तारा थें च्वंक चाहिँ अन तुयु सुकां सुयाहःगु मखं ला छं खन, थ्व तारा न्हय्‌गः धाःगु का, उयो मण्डलय् क्वय् धाःगु दुने धाःगु का, छं भिन्चापिनियो छेँ धकाः चाहिँ धाःगु थ्व न्हय्‌तला लुँइत धाःगु। ओहो, गुरु हे मखु, ओहो, छिपिं मिस्त ला तसकं चाहिँ चलाख खनी का, जिमिसं चाहिँ थुइके मफु खँ हे चाहिँ थुइका काःगु का। ओहो, छिमि मिस्त ला चाहिँ धन्य का धकाः चाहिँ धयाः गुरुं हे तारिफ यात। अले चाहिँ, ओहो, अयो, अयो खँ ला जिमां नं अपाय्‌चं चाहिँ, ओहो, जामल, अरे च्वयाहल जिं ला सीके मफुत। का गुरुमां चाहिँ छपिन्सं मेहनत यानाः पिकाये फुत, थुके चाहिँ भतिचा लुँ छपिन्त धकाः गुरुमांयात उपहार बिल। अले कन्हय् खुन्हु भिक्षु चाहिँ ज्वनावंम्ह भिक्षुयात ला, का भन्ते, आः छपिं चाहिँ थौं बिज्याइ जुइ, अनंनिसें चिठी ज्वनाबीत ला, का छपिन्त नं लुँ भतिचा चाहिँ थ्व हे धकाः चाहिँ धाल। अले भन्ते नं लय्‌लय्‌तानाः, का बाबु, हला, छ चिठी बिन्जुल, आः छं चाहिँ बांलाक चाहिँ, हला, आमके धयागु दु खँ, छन्त चाहिँ स्याः वइ धयागु दु, छं चाहिँ सुरक्षा ज्यू ज्यू, जिं सुरक्षा, थःयो सुरक्षा चाहिँ जिं हे याये धकाः चाहिँ धयाः चाहिँ धाल। उइत भन्तेत नं बिदा बियाछ्वत। अले मारण विद्या सःम्हय्‌सितं, का गुरु, छपिंके मारण विद्या कयाः जिमांयो चाहिँ इच्छा पूवन, 35म्ह चाहिँ जिमि ककय् परिवार नं चाहिँ मन्त। हला, धन्यवाद गुरु, छपिन्त नं लुँ भतिचा धकाः गुरुइत नं चढे यात। आः गुरु, आः छपिन्सं स्यू हे स्यू, चिठी नं चाहिँ क्यने हे धुन, आः जिमां हे चाहिँ अझै मन मच्वंनि, गामय् तःपिन्त चाहिँ ख्यायेत। आः हानं चाहिँ प्वँवा वय्‌काः बाली नाली छकः हासनास यानाब्यूसा ज्यू धकाः अझै धयाहल तिनि। हे गुरु, थ्व विद्या छगू नं जितः स्यनाबिउ धकाः चाहिँ धाःबलय्, आः थ्वपागा छन्त ला न्हापा हे चाहिँ गुरुं धयाहल जुइ। व चाहिँ प्वँ वय्‌काः बाली नाश यायेगु विद्या जिके मखु। न्हापा चाहिँ छं चाहिँ छु जिथाय् छ्वयाहःम्ह दु नि, उइथाय् वनेमानि। ए, अथे ला, व विद्या चाहिँ जिके दु, अवश्य दु, थ्वपागा। तर जिं व स्यने मज्यू, जिमि चाहिँ निम्हय्‌सिया व चाहिँ सम्झौता यानातयागु दु। मारण विद्या, मेपिन्त चाहिँ स्यायेगु विद्या जुल ला जिं स्यनीगु। अले चाहिँ प्वँ चाहिँ आकाशय् चाहिँ प्वँ चाहिँ साला कयाः चाहिँ प्वँवा वय्‌काः चाहिँ बाली हास नाश यानाः चाहिँ अथे यायेगु जुल ला वं स्यनीगु। ए, अय्‌सा उइथाय् वनेमानि। का, उइथाय् वनेमानि। का, जिं चाहिँ छ चाहिँ जिथाय् वल। अन चाहिँ छं चाहिँ थःगु चाहिँ जीवनय् चाहिँ माःगु चाहिँ पूरा चाहिँ जुइ हे जुल। आः छ हानं उइथाय् हुँ। हला, उइथाय् वनाः हानं चाहिँ जिं पत्र बिया छ्वये। उइ छन्त चाहिँ प्वँ वय्‌केगु विद्या छगू नं माःगु खः, बांलाक स्यनाब्यु धकाः चाहिँ धयाछ्वये धकाः चाहिँ उइत बिदा बियाः ना। छ गुरुथाय् वनेत चाहिँ का खर्च भतिचा माःसा लँय् च्वनेत चाहिँ खर्च चाहिँ थ्व धकाः चाहिँ धयाः अले न्हापायाम्ह गुरुम्हय्‌सिथाय् चाहिँ उइत लित छ्वल। अले चाहिँ वया चाहिँ मारण विद्या चाहिँ सःम्हय्‌सिनं चाहिँ च्वयाब्यूगु पति चिठी, थ्व थ्वपागायात चाहिँ प्वँ चाहिँ वा वय्‌केगु विद्या स्यने ज्यू धकाः चाहिँ धाःगु पति अयो चाहिँ चिठी बियाः उइत चाहिँ बिदा बिया छ्वत। अले चाहिँ थ्वपागां, का गुरु, छपिन्त यक्व हे कृतज्ञता जनय् याना, आः जि अन वने, लिपा चाहिँ झीगु जीवनय् नापलाइ ला मलाइ ला धकाः चाहिँ उकथं चाहिँ बिदा कयाः, आः हानं चाहिँ वाफय् वय्‌काः प्वँवा चाहिँ गाय्‌काः बाली हास नाश यायेगु कुविद्या सय्‌केत न्हापा चाहिँ थःत चाहिँ पहिला वंम्ह गुरुयाथाय् चाहिँ वनेत गुरुके बिदा कयाः चाहिँ वंगु जुल। का, आः थौंत 3 बजे नं चाहिँ जुल, उलि चाहिँ वंगुलिं यानाः थौंत चाहिँ थुलि दनि। आः लास्टय् थुके चाहिँ छु धयातःगु दु लय् धाःसा, मिलारेपां चाहिँ कनाबिल, गु थासय् चाहिँ जिं च्वना मारण विद्या चाहिँ साधन यानाः मन्दः दय्‌काः चाहिँ गुफा दय्‌काः खुलुङ थासय् कुलदेवतापिं चाहिँ सल्लाह यायाः गु चाहिँ कुलदेवतापिन्सं 35 गः चाहिँ खप्पर छ्यं हि भ्याः भ्याः जू चाहिँ दय्‌काः मण्डल साधन यानाः चाहिँ कुविद्या साधन यानागु कारणं यानाः चाहिँ 35म्ह चाहिँ ककय् परिवारसित व चाहिँ व गुफा, गु थासय् व मन्त्र साधन याःगु चाहिँ गुफा आः तक नं तिब्बतय् खुलुङ धइगु थासय् दनि हं, झीसं वंसा स्वये दनि धकाः चाहिँ थुके च्वयातःगु दु। का थौंयात चाहिँ थुलि याये। आः अनं लिपा चाहिँ प्वँ वय्‌काः बाली हास नाश याइगु चाहिँ विद्या काः वनेत प्रस्थान याःगु खँ झी कन्हय् वने। का सकसियां जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा। हला, झीगु चाहिँ जीवनय् चाहिँ वनाच्वंगु त्रास फुक्कं चाहिँ हरण जुया वनेमा।